मैं आके देखथंव, ते घर ह सुन्ना हे। ये हमर घर के बाई ह कोन जनी कहाँ गे हे? पूरा अली गली ला खोज डरेंव। का तरिया गे हे, का नदिया गे हे? मैं कोन ला पूछंव कथंव? हाँ, ये हमर घर देवी ह बइठे ला आत रथे। अगर ओकर भौजी बताय होही कि एदे डहन ले आथे बाबू, तोर भैया ले बता देबे कहिके, मैं देवी ला पूछ के देख लेथंव। अरे ये देवी। काय गा? अरे तोर भौजी ल देखेस का यार? हाव, देखेंव न गा। अच्छा, काकर घर बइठे हरे ओ हर? ओ हा सरपंच सन लोहारा जात रिहिस गा। सरपंच सन लोहारा जात रिहिस हे? हाव। ते कइसे बात कर सकथे यार? एक तो काकरो सर बइठे नहीं, मिही कथंव चल वो लोहारा जाबो कहिके मोटरसाइकिल निकालथंव त कम से कम आधा किलोमीटर में जाथन त बइठथे। घर तीर में बइठबो कथंव ते गाँव के निकलत त मोला शरम लगथे कथे, त ओकर सरपंच सर बइठही ओ हर। जात तो रिहिस गा, ओ मार कनिहा ल कटाक धर ले रिहिस हे सरपंच के। ये कइसे कहा बेइज्जती के गोठियाथे कथंव भाई मैं। ते सही देखे हस कि काकरो हकेल देखे हस रे? भौजी हरे गा तुंहर घर गा। अइसे? हाँ। अतिक पनो हा, वो दूसरा सन बइठ के गे हरे। आन दे ओकर मजा ल बताथंव। एक तो घर में विही रही, नहीं ते फेर मैं रहूं। ते आवो। अब ओ गंगा! ये कहाँ के होही कथंव भाई? चिल्लात चिल्लात मोर मुंह पिरा गे। ते आ तब तोर मजा ल बताथंव। एक तो एक घर में ते रबे, नहीं ते फेर मैं रहूं। देखत हो दीदी हो, ईमान से एक कन माई लोगन मन काकरो घर बइठबो ना, त दुनिया भर ले बवाल ह उड़ जाथे। अउ अपन चाल नइ कहय ओ मन ह। आई, बिहने के निकले हे लोहारा म गे हे, कोन जन का बुता ल करत होही ते ह। आई, आई ये बाबू। काय वो? तोर भैया ह लोहारा जात हो कहिके निकले हे, देखेस का या? हाव, देखेंव ना, लोहारा में दिखत रिहिस हे। आई, त अतिक ले ओकर बेरा ह नइ होय होही वो? वाह, वो दू झन टुरी मन ल होटल में बैठार के भजिया खवात रिहिस वो। आई, देखत हस बाबू, तोर भैया के चाल ल या। आई, अतिक दिन ओकर घर में आए होगे, मोर बर 5 पैसा के मिठाई नइ लाने हे। अउ कते नकटी मन ल वो भजिया खवात होही कोन जन दई। देख ले ले बाबू, आज मैं ओला झगड़ा करे बिना मैं छोड़ों नहीं मैं हा। ते तो आवे तब तोर मजा ल बताथंव। मैं ह दुनिया भर गली गली खोजत हंव। गंगा, गंगा। ए! आयो। मैं ह दुनिया भर ले खोजत खोजत आत हंव। ते कहाँ गे रहे हो? आई, कहाँ जाहूँ मैं ह ते में? अच्छा, कहाँ जाबे ते हा? हाँ? तोर चाल ल मैं नइ जानत हंव। आई, मोर चाल ल ते का जानथस ते में? अरे जानत हंव, जानत हंव, ते बोल मत बोलता। ते बोहाबे वो, पक्का बोहाबे ते हा। ते ह रंग रंग के झन गोठिया, का मैं बोहाहूँ ते में? का रंग रंग के? हाँ? तोला मैं ह लोहारा चल कथंव, त मोर संग जाय तोला दुख लगथे। सरपंच ह ते ओकर कनिहा धर के मार मोटरसाइकिल बइठ के गे हे ते हा। ये दाई, देखा तो बहिनी हो, कत्ते ह आले मार के कीरा ल पारत होही कथों, तोला कत्ते ह कथे हो, आई, अउ तोर चाल ल ते नइ कहस, आई। ते मोर का चाल ल जानस हो? मोर का चाल ल जानस ते हो? का चाल ल कहि झन का, ए धन गाँव भर हल्लो होगे, हाँ। कत्ते टूरी मन ल ते भजिया खवात रहिस हो, आई? ए, ते ये तिया मोर ढाना, ओ डहन मटर मटर मत कर। तोला ये पूछथों, कोन ह भजिया खवात रहिस कथस? कोन ह कहि कथस? ओ बाबू ह कहत रहिस हे ओ। बाबू ह कहत रहिस हे? हाँ। कते बाबू ह कहत रहिस तोला? कते बाबू कथस? ओ पारक बाबू ह कहत रहिस हे। मैं तो पहिली तोला देखथों, मैं तो एहर देखथों, भगवान कसम मैं का बतावंव गा, अइसने तुमन गली में रेंगथो दीदी हो, ते मुंह ला उघरा करके रेंगथो, अउ एला देख, मुंह ला उघरा करके मार लफर लफर गोठियात। तोला ये पूछे ला कोन बताइस तोला? आई, कोन बताइस कहि कथस? ओ डिपरा पारक बाबू ह किहिस हे ओ। ये टूरा ह मोला लगथे, साले झगड़ा करवाही तइसे लगथे। मोला कहाथे तुंहर घर भौजी वहाँ सरपंच ह लोहारा गिसे कहाथे। अउ वो का कहाथे कि भैया वो भजिया खवा देंगे, अपन भौजी ल बताए। ये ह तोला देवी बताइस का? आई हाँ। वही देवी मोहू ल बताए। ये ह ना अच्छा बड़ा झगड़ा लड़वाथे दूनों झन ला। एक काम करबे, वो ह का हमर घर रोज के बिहनिया ल आथे। अई हाँ। अउ रोज के हमर घर चाय पीथे। हाँ। ते हमन ह ना आज ना थोड़ा संझकेरहा बना देबे चाय ला। अब पी लेबो, अउ कम से कम 1 किलो मिर्चा डाल के ओकर बाद चाय बनाबे। अइसे बनाबे, वो 15 दिन डब्बा धर के जाथे, अइसे बनाबे साले ल ओकर बर। अई, मैं हा चाय ल बना दूहूँ, अउ तोर भाई ल तेहा पिया देबे मार गट गट ले। देखे, हमन एक तो कभू जिंदगी में झगड़ा नहीं होन, तेला वो झगड़ा करवात हे। ते आ रे टुरा, तब तोर मजा ल बताथों। कस वो, तोला मैं गली गली खोजत काबर जात रहेंव ते जानथस? अई काबर हो? अरे एक तो हमर खेत में गरवा मन अब्बड़ पदोथे, त खेत डहन देखे ल जाही कहिके त खेत डहन गे रहिते हव। अई, ते खेत डहन कहिके कथस सियान, मोला तो यहाँ दे घर के बूता ह पुर जथे, त मैं कती जान खेत डहन चल दूँ वो। देखे, यहू ह खेत डहन नइ जाए। अब मैं देखथों, आहों तब के दुए झन हमन ह हवन, अउ लइका ल देखथों, कोन जनी कहाँ गे, कहाँ नहीं, त ते लइका ल कहाँ भेज दे हस ओ? अई, ते तुलसी ल कथस वो? हाँ। तुलसी कथे, माँ, मैं हमर सहेली घर बइठे ल जात हों, अइसे कहिके अपन सहेली घर गे हे वो। एकरे सेती ना बोला तो ओकर दिमाग खराब होथे। एक तो उमर जान लइका, ओ डहन जात हों माँ कथे सट ले भेज देथस, ये डहन जात हों माँ कथे थोड़ा सट ले भेज देथस। एक तो एक झन लइका, टूरी कहाँ ते उहीच, अउ टूरा कहाँ ते उहीच। एक तो कोई डहन घूम फिर के आथों, एक नजर मोर लइका ला देखथों त मोर मन मारथे। कहाँ वो लइका, बला के ला ते जल्दी हो। अई हाँ सियान, ते जल्दी धर के ला ओला। अई ये तुलसी। अई, ए तो हमर घर के माँ के आवाज कस लगत हे, रहा दे जान दे घर डहर, काबर चिल्लाथे, देख के आन दे। अई, का होगे माँ, काबर चिल्लात हस? अई, का होगे माँ, काबर चिल्लात हस कहिके कथस बेटी? ते तो जानत हस या। तोला एक नजर नी देखन बेटी, ते हमर मन ह नहीं माड़े या। अई, तोर बाबूजी अभी अइसे, तहन मोला कथे, कहाँ हे तुलसी बेटी ह कहिके? मेंहा कथों, परोसी घर गे खेले ला, जा जल्दी के बला, अइसे कहिके मोर भड़क गिस बेटी, चल झट के बलावत या। ए दई, तोला बताहूं गया, गोबर कचरा करे तती जान कि अपन संगवारी का पढ़े ल जात हों कहिके। अई, ते बताहस बेटी, लेकिन का करबे या, काम बुता के मारे ना, धियान ह घलो उड़ जाथे बेटी, चल झट के। अई चल या। चला बेटी। 10 घांव ते डौंडी लोहरा जात रहिस, अई? मोर बर पुस्तक, कापी, पेन, सरी चीज ला मंगाथों ते लाथस, नहीं लास, तेकरे सेती वो संगवारी का पढ़े ल गे हों गा। सही बात हे बेटी, मैं कइसे तो भुला जाथों, ये दारी जाहूं ना, ते मैं जरूर लाहूं बेटी। सही में ना? लेकिन देख तुलसी, जब भी पूछथों तोला, कहाँ गे रहे बेटी कथस, मैं पढ़त रहेंव बाबू कथस, का पढ़थस, का लिखथस, ते तोर पढ़ाई लिखाई मोला समझ में नहीं आय तुलसी। कइसे बाबूजी? अरे, इही ला कथे बेटी, अरे काम पढ़ो मर्यादा पढ़ो कथे। जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे, तब जीवन के गाड़ी ह चलथे तुलसी। सही बात हे गा। मैं हमर गांव के लइका मन ला देखथों, बढ़िया स्कूल जाथे, पढ़ लिख के मस्त अपन बस्ता ला रखथे, अउ अपन माँ बाबू सन काम करे लगथे बेटी। अउ तोला देखथों, पढ़ के आथस, नान नान लइका मन सन खेले ल भुला जथस। यह दे अतिक बड़ बाढ़ गे हस बेटी, ना अभी तक कोई का लीपे ल सीखे, ना कोई का बहारे ल सीखे तुलसी। ये सब ला सीख जबे बेटी, ते अगले चल के तोर काम आही बेटी। सुनत हस बेटी? हाँ, माँ। तोर बाबूजी ह सही बात ला कथे या। तिहा ना, मोर संग कई काम बुता ल करे लगते बेटी, ते मोर काम ह घलो होत होतिस, अउ ते काम बुता ल घलो सीख जातेस या। माँ, बाबूजी, तुमन सही बात ला कहत हो। ले, स्कूल ले आहूं, तहन तुहर मन सन ए घर के बुता काम ला करे लगहूं गा। सही बात हे बेटी, लेकिन एक बात मोर ख्याल करे बेटी, अरे काम के जान काम करे लगथे तुलसी, अउ पढ़े जान पढ़े लगथे बेटी। पढ़े लगथे गा? हाँ, देख तो आज हमर माँ बाबू मन काम करे ल कहे कहिके, कामे में मत देखबे तुलसी। अउ तोला बताथों एक बात अउ, मंदिर में ते जाय करे बेटी, एक तो बचपना के ते पुजारिन अस बेटी, मंदिर में जाय बर ते मत छोड़बे तुलसी। ते कइसे गोठियाथस गा? बिहने 4 बजे उठ के मंदिर जाथों, फिर ओकर बाद घर के बुता काम ला करे लगथों गा। सही बात हे बेटी, कइसे वो? एक काम कर, ते खेत डहन गे हवं कथस, मैं खेत डहन घूम के आथंव, तुमन घर डहन के काम ला देखत रहा। अई हाँ सियान। चल गा, मोला चलना हे खेत डहन। एक तो गरू गाय मन अब्बड़ पदोथे, मोला जाना चाहिए खेत डहन। मोर खेती खार रोम। चलो गा, एक तो मैं भैया घर बहुत दिन होगे गे नहीं हों। आज मोर भैया भौजी मन मोर सुरता करत हे। देख तो अतिक दिन ले मोर छोटे भाई आत रिहिसे, अब आज काबर नहीं आए अइसे कहत हे। आज मोला मौका मिले हे भैया भौजी से जाके मिल के आ जाते हों। चल, चलना चाहिए भैया और भौजी घर। अरे, मैं भैया घर जात हों, भैया ला देखत हों या रास्ता में खड़े, ना जाने भैया कहाँ जाथे, कहाँ नहीं। ये भैया, पाँव परत हों भैया। खुशी रह भाई, कहाँ जात हस यार? मैं तो तुँहर घर जात रहेंव भैया। हमर घर जात रहे? हाँ। तोला बहुत दिन के बाद हमर घर के सुरता आइस मोर भाई दरबार। हाँ। अतिक दिन ले आत रहे, जात रहे बाबू रे, आज आए जाए ला छोड़ देस। या मोर से कोई गलती होइस होही, या तोर भौजी तोला कुछु बोलिस होही, ते मोला बता मोर भाई, अभी घर में जाहूँ अउ तोर भौजी ला एक दू बात कहूँ मोर भाई। का बोलत हस भैया? हाँ। आज बड़े भौजी मोर माँ के समान हवे भैया। हाँ। अउ बड़े भैया ते बाप के समान हवस। ना मोला बड़े भौजी कुछु बोले हे, ना ते कुछु बोले हस, त मैं काबर नाराज होहूँ भैया? वइसे ते जानत हस कि घर में मैं एके झन रथों, घर के काम बूता के मारे मैं तुँहर घर नहीं आ सकत रहेंव भैया। सही बात हे भाई। अरे अपन घर के बात ला अपने जानथे कथे मोर भाई। मैं कहत रहेंव कइसे हमर भाई आए जाए छोड़ दे, एकरे सेती मोला बोलत रहे। नहीं भैया, वो बात नहीं हे। सुनत हस दरबार? हाँ। मैं खेत जाए बर निकले रहेंव भाई। एक तो ते बहुत दिन के बाद में हमर घर आत हस। हाँ भैया। चल दोनों भाई कट्ठन वापस हो जाथे। चल भैया चल। ये गंगा। आई, कइसे जल्दी आ गेस सियान? वाह, कइसे जल्दी आ गेस कथस ते हा? हाँ? अरे खेत डहन जात रहेंव, आधा बीच में हमर भाई मिल गे, तोर देवर हव। आई? त मैं कथों एक तो बहुत दिन के बाद में हमर घर हमर भाई जात हे, ले ना बाद में खेत डहन चल दूहूँ कहिके, दूनों भाई वापस आ गेन, ते लोटा में पानी धर, दरवाजा में हमर भाई खड़े हे। आई हाँ, ले लानत हूँ। जल्दी जा, जल्दी जा। आई ये बाबू। का होगे भौजी? ए पानी आ, गोड़ धो ले, पाँव परत। खुशी रह भौजी, खुशी रह। कस बाबू? का होगे हो? कइसे हमर घर आए जाए छोड़ दे रहे सियान? भौजी, ते तो जानत हस भौजी कि घर में एके झन रथों। अउ एक तो हल्का धान मन तक लुए के लइक होगे, वही हल्का धान ला बनिहार करके लुआत रहेंव, वही पाय के मैं तुँहर घर नहीं आ सकत रहेंव भौजी। आई, अब मैं हा कइसे कहत हूँ बाबू? हाँ। देख तो दई, बाबू कइसे हमर घर आए जाए छोड़ दिस? मोर से कहीं गलती होगे का? अइसे कहत रहेंव बाबू। नहीं भौजी, वइसन बात नहीं रहिसे। चला बाबू भीतरी जा। चल भैया। का होगे गा? जब से मैं तुँहर घर में आहों, हाँ। तोला देखथों अउ भौजी ला देखथों, अउ एक झन मोर भतीजिन हवे तुलसी, वो कहाँ हे गा? तुलसी ला के? हाँ। तुलसी भीतरी डहन पढ़त होही, मैं ओला बुलात हूँ। चल ठीक हे भैया, जल्दी बुला। तुलसी। हाँ बाबूजी। तोर कका आहे बेटी, तोर कका से नहीं मिले हस? आई कका आहे? हाँ। कहाँ हे त दिखत तो नहीं हे का? परछी में बइठे, जा ना खटिया में हो। आई परछी में हवे? हाँ। पाँव परत कका। खुशी रह बेटी। कइसे गा? तोर मोर सुरता उरता आथे त नहीं आए? बेटी, मैं तोर बहुत सुरता करथों तुलसी, लेकिन का करबे, घर के काम बूता के मारे मैं तोर तक नहीं आ पात रहेंव तुलसी। भइगे रहा नहीं, रहा तो नानचुन रिहिस तब के देखे हँव कहिके देखे ला आतिस। सही बात ला बोलत हस तुलसी, जब मैं पहली आए रहेंव त ते छोटे से रहे अउ आज आके देखत हँव या बड़े जान बाढ़ गे हस, अइसे का काम करथस तुलसी? मोला कहिस गा? हाँ। मैं त अभी पढ़ाई करत हूँ। पढ़ाई करत हस? हाँ। वो तो बहुत अच्छा के बात हे तुलसी, लेकिन कोन सा क्लास में हवस तुलसी? मैं अभी 10वीं क्लास में हवँव गा। वाह तुलसी, ए साल 10वीं क्लास में हवँव कहत हस। अच्छा, तन मन धन लगा के पढ़बे तुलसी, ये दुनिया में तोर नाम चलही बेटी। हाँ कका, खूब मेहनत करके अपन गांव के, अपन देश के, ओकर साथ साथ अपन माँ बाप के नाम ला रोशन करूँगा। सही बात हे तुलसी। सुनत हस दरबार? हाँ भैया। अरे कतिक जले तुमन कका भतीजिन गोठियात रहो यार। हाँ। ते तो जानत हस कि मैं खेत डहन जाए बर निकले रहेंव। हाँ भैया। एक बात हे दरबार, एक तो हमर डौंडी लोहारा तीर हे भाई। सही बात हे। हमर गांव में धनगांव डहन ले आथे देवार मन हा सुरा धर के, अउ खेत खार में लाके छोड़ देथे। एकरे सेती मैं डर्रात हों कि एक काम करथन का, दूनों भाई खेत ले घूम के आ जाथन, ओकर बाद में मस्त खाना वाना खा लेथन भाई। वो तो बहुत अच्छा के बात हे भैया। चल भैया, खेत डहर ले घूम के आ जाबो। हाँ, ये तुलसी के माँ। आई, का होगे? हमन ह खेत डहर ले घूम के आथन, ते खाना वाना बना के रखबे। आई हाँ सियान, ले मेहा रांध गढ़ के राखे हों, दूनों भाई जल्दी घूम के आ जाहू। चले ठीक हे। आई सुनत हस माँ? आई का या? देख ना माँ, घड़ी में 9 बजत हे, मोला स्कूल जाए के टाइम होथे, मैं स्कूल जात हों माँ। आई स्कूल जाबे? हाँ। सुनत हस बेटी, ते ह स्कूल जाहूँ कथस ना, ते चल बेटी, ते नाश्ता बन गे, नाश्ता खा ले, त चल देबे बेटी। नहीं माँ, अब्बड़ टाइम होगे, मैं जात हों। आई, अब्बड़ टाइम होगे कथस? जा बेटी, ओ अलमारी में पैसा हे ना, ते धर लेबे का, कहि ले खा लेबे या। हाँ माँ, ले बेटी, बाय। बाय बेटी। गोधना गोधा लेवो, गोधना। घ्या, केसावर भांडी घ्या। आई गोधा बिका वो, दाई गोधना वो। कइसे ओखात हस वो? पैसा नइ होय, सस्ता म गोधू, सस्ता म ता। इदी गोधना। घ्या, केसावर भांडे घ्या। ले, लोहा, टीना, चप्पल, जूते, केस के बदले फुग्गा ले। ओ साले, हमर घर के देवरनिन साले बिहनिया के निकले हे। ओ कोन जनी साले कहाँ गे हे, कहाँ नहीं। ओ सूरा मन ला बासी वासी घलो नहीं दे हे। ओ कइसे रे मेघनाथ? ओ हमर घर के देवरनिन ला देखेस का रे? ओ कते डहन गे हे रे? ओ तभे रे हमर घर देवरनिन बिहनिया ले निकलथे रे। ओ आज तो डेरा म देवरनिन रही नहीं, मैं रहूं रे, जान दे रे मेघनाथ। ये तो सांप वाले आहे तुंहर गाँव। घ्या, केसावर भांडे घ्या। ओ, कोन जनी साले डइकी कहाँ मर गे साले? ए गले हमर घर कचवा कहाँ चल दिस होही दो, बिहनिया के निकले हे। ओ, कहाँ वो देवरनिन? आई कहाँ वो ये कचवा? कहाँ मर गे साले का? ओ, तोला सांप चाबे। तोला बिच्छी चाबे। तोला सूरा चाबे। तोला टेटका चाबे। तोला कुकुर चाबे। तोला घुघुआ चाबे। तोला मैं चाबों। ले आ, चाब, ले चाब। ओ साले बिहनिया के निकले रहे, कहाँ मरे रे? आई गोदना गोदे लग गे रहे वो। ओ, ते का गोदना गोदबे, गली गली घूम के डउका खोजत रहे हो रे। शरम लगी कचवा। ओ कजवी। ओए। ओ आज के रुपया कमाए हो? आई, आज तो बोहनी नहीं सो। ओ, त सांझ कुन का के पीबो? आई, त ते कतिक कमाए सो? ओ, मैं तो 200। आई, त ओकरे पीबो वो सांझ के। ओ कजवी। ओए। ओ ते जादा मत पीबे ओ। आई, काबर कचवा? ओ, ते जादा पीथस तहन जतर कतर सुतथस वो। रंग रंग के गोठियाथस वो। ओ, एक दिन इसने अंधियार में टमरत टमरत गेंव कजवी होही कहिके। ओ, सूरा के पूछी ल धर परेंव। तब जानेंव सूरा ए, कजवी नो हे कहिके। जइसने मुँह मार, तइसने कथस वो। अब सूरा कहाँ हे वो? आई डहन तो गे रिहिस वो। ओ, साले सूरा मन ला नी ढीले हे वो। काबर नी ढीलिस? चल तो ओ, जाबो चल तो वो। जाबो, चलो, चलो। हमर बदिया ल बीच कइसे दे रे? ओ, साले आगू आगू म आथे सुरा। अरे, ओ, ए डहा जाथे, ए डहा भागथे। ओ। एकर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे कथों मैं? आदमी से आघू आदमी झपात रेंगत हे। अब मैं देखथों खेत में ते पूरा सुरा मन ह धान ल बाले बाला खात हे। अब मैं वो देखत एकर चरवाहा कहाँ होई गे के। पर ये चरवाहा कहाँ हे? का इही चरवाहा हे? का हे? सबले पहिली पता लगा के देख लेथों। अरे ए बाबू, अरे ये भैरा हे, का हे कथों भाई? ये सुरा मन काकर ए रे? ओ, सुरी के हरे। ओला जानत हों मैं, लेकिन कोन चराथे ओला? ओ, अपन मन चराथे। लाय कोन हे ओला? ओ, अपन रेंगत रेंगत। ए! तेल निकालबे कि नहीं निकालत हे? ओ, नहीं, कैसे करबे? कैसे करूं? ओ। कैसे करे मत कह, तो इतना मार मारहूं बतात हों मैं। ओ, ते ज्यादा तलंग मत रे बावना। अच्छा। ओ, देवार मन के देखे नहीं तेल देखा दूं। ए! तेरे कहाँ के गलती भी करबे, ऊपर से मुंहजोरी करे बा। ओ, देवार मन ला देखे नहीं आज। ते रेंगथस ते नहीं रेंगस रे। अच्छा, का कर लेबे? ओ, पटक दूं मैं, हाँ। पटकबे? तो पटक के देखा। ओ, ते रेंग रे। कैसे? ते निकालबे कि नहीं निकालस? ओ, ते मोला मारबे। हाय। ये कहाँ के? साले बोजे रे। हाँ, ओ देवार ऐसे होथे ताकत। ओ ते मोला बोजबे रे। ते कहाँ हस रे? ते कहाँ चल रे? ते निकालबे नहीं। ते निकालबे नहीं कहाँ से? हैं? गलती भी करे बा, अब मुंहजोरी करे बा। कैसे? काकर सुरा? अउ रोक डर हवे। कैसे? मैं ना चूल्हे के ज्यादा नहीं मारत हों, ते मुही ला। कैसे? ओ, धर दे, धर, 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 धर। काकर दाई रे? काकर दाई रे? काकर दाई रे? काकर दाई रे? हैं? कैसे? ते हा दूसरा बिरता ल चराब लहस। तोर दाई बाप कहाँ हे, बुला के लाओ जल्दी। दादा गा। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना जिया नहीं जाए, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना जिया नहीं जाए, मैं का करौं। कैसे करथस रे? ओ कजवी, ये टूरा तो हड़ान घुमात हे वो। ऐ कहाँ गे रेहेस रे? ओ, सूरा मन कहाँ हे रे? ओ, दादा मोला बड़ मारिस गा। ओ, कजवी। ओए। ये टूरा नंगत थुथरे करा खबाखा मन चिरा दे हे वो। पूरा भंगरा भंगरा दिखत हो। ओ, दाई काबर कोचकथस? ओ, अउ सूरा मन रे? ओ, एक झन टूरा राखे। ओ, कजवी। ओए। ओ, सूरा मन ला राखे कथे। ऐ चल तो जा बाबू। चलो, चलो। मोर दिल ला कुछ भावे नहीं, मोर बिना कुछ सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना जिया नहीं जाए, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना जिया नहीं जाए, मैं का करौं। ओ, what is दिस लफड़ा बे? ए, पढ़े हस, धुन नी पढ़े हस, ते वो इंग्लिश में बात करत हस रे देवार। ओ, तब मैं देवार नो हों, ते देवार। ए, कस रे, हमर गांव में पूरा भी धान लुआ हे, अउ वो सूरा ला खेत खार में छोड़ दे हो। ओ, सूरा हे। सूरा ला हे नहीं, मैं पूरा कांदी भूस मोही ला दे, ओकर पहली भरतना भरबे, तब तो सूरा मन ला ढीलहूं। ओ, का के बे? ए! तोर हिम्मत कैसे मोर दतवन मारे के घुरघुरा पटवारा के भैंसा? बतात हों तो भाई संभाल के रख। अच्छा, अच्छा। ओ, त मोर बाई ल मैं नी संभालहूं, ते संभालबे का? कैसे गोठियाथस वो? ओ, दादा। ओ। दाई ला, एला दे देबे, तहन हम कोन ला दाई कबो? ओ, मैं तोर बर दूसर वाले दाई लहूं, ए वाले ल पलटी करबो रे। ओ, ए पंड़िया पिला ते मैं पलटी करबे दादा। ओ, दूसर वाले ला, हमर सूरा ल। ए हाँ, पहली भरतना भर तभे सो। ओ कजवी, ए टूरा मोर असन नी दिखे, कइसे एकरे असन दिखथे? ए! ओ, मोर टूरा नो हे, एकरे टूरा हे का? ए! ओ, दादा, ना मैं तोर नो, हो। ना एकरो नो, त का मैं पंचायत डहन के? ओ, तभे तो कथों रे, तोर दाई बिहनिया ल गोदना गोदे बर जाथे, अउ पंचायत में जा खुसरे रथे रे। जइसने मुंह म तइसने बोलथस कजवा। ओ, हमर सूरा ल ढील। ते हा भरतना भरबे के नी भरस? ओ, ते मोला नी जानस का रे? ते कहाँ के हस रे? ओ, मैं डौंडी लोहारा के कैंचू देवार, कैंचू देवार। ओ, अच्छा। एकर टूरा मैं गुड्डू देवार, गुड्डू देवार। ओ। अउ ते मोला नी जानस, मैं डौंडी के कजवी देवारी ना कजवी, हाँ। ओ, ना वो कजवी। हाँ, कजवा। अउ इतना था मोर करा आके। ओ। मैं मोला कइसे करो कथों भाई? ये मन कोन जनी, एकर मैं सीधा थाना में लेके कोई लाथों मैं। ये मन ह तीन झन हे, अउ मैं एक झन हूँ। ए, तुमन सीधा गांव निकलो रे। ये गांव में हरा नहीं बता तुमला। ते हमर डौंडी लोहारा ना बे, तोला बधिया तेल पिया के मारहूँ रे। ए! ओ कजवी, ओए। ओए, हमला गांव ले निकलो कथे वो। ए, ते हमला गांव निकल भोकवा, तोला मेरे लोकवा, लिचका, घुरघुरा, बिलवा, पटवा, उतार के। ए! ओ, चलो जाबो रे, चलो रे, चलो। चलो। ओ कजवी, ओए। मोर सिरसिरी चपका गे वो। ए, कहाँ हे वो? तोर सिरसिरी कहाँ हे वो? कहाँ हे वो? कहाँ हे वो? कहाँ हे वो? कहाँ हे? ओ। ए, यहाँ टूरा कइसे करथे वो? ओए। सिरसिरी मंगाए रिहिस वो। हवे, हवे, हवे। ए, टूरा कइसे करथे वो? ओ कजवी। ओए। ए टूरा मर गे का वो? ए, चटपट नी करत वो। ओ, हमर देवार परिवार ला लकड़ी सेना बताए लगही वो। ए, उठावो, उठावो। कइसे करथस रे? ओ दाई, ओए। मोर मुड़माड़ी टूट गे दाई। ओ कजवी, ओए। एकर मुड़माड़ी ला डौंडी लोहारा म लेके वेल्डिंग में बेधवा दो। हाँ वो। ओ दाई, ओए। ओ मैं जरथे। ओ, तो चलो जाबो रे। ओ, मोला उठान तबे। चलो गा, मैं खटल जाहूँ। मैं हमर के बाई बता रहा हूँ कि मैं खेत डहर ले घूम के आत हूँ कहिके। अरे ये कनुक संगवारी सन बइठे ल भुलाओ। कोन जनी देवार मन कते डहर ले आइस, धान ल चरा दिस। अब कोई मैं नी बतात हूँ, कोई देखही हो जाके डोली खार में, मोर तो 12 ल बजा दिही दादा। आहा, तेकर ले बताना जरूरी हे। अब गारी सुनो तो गल्ला सुनो। ये गंगा, ए गंगा। अई काय हो, आगेस वो? हाँ, ते कइसे करथस भीतरी रहना पड़ जाए, मैं वही कथस, ते का करथस? अई, का करथस, कई कथस, बूता काम ल करत रहेंव का हो? सुनत हस गंगा? हाँ? मैं खेत डहन गे रहेंव जी, ये ठन अलहन हो गे गंगा। अई, काय अलहन हो गे हो? अरे मैं गे रहेंव, ये नाली पार वाला गे हूँ, एक झन संगवारी से पड़ गे। मैं को कथस, अरे बइठे यार, बहुत दिन के बाद मिले, एक करू बइठे ल भुलाओ। कोन जनी कते ह देवार मन ह सूरा ल धर के आइस, एक ठन डोली पूरा बाले बाले खवा दे। ये दाई, बाले के बाले खा डरिस कहाथस। मैं नी जानत हँव तोर चाल ला, रात दिन, रात दिन जाग बाबू का बइठे रथस तेला, हैं? अउ रोज का कहाथे, मैं धान ला राखे ल जात हँव, धान ला देखे ल जात हँव कहाथे, अइसने देखथस वो? देखे, एक कनुक बात ला कतना लंबा लेगे। कस वो, मैं तोला पूछथों, त मैं देवार मन ला चरा दूं कहिके हूँ। अरे एक तो बइठइया उठइया आदमी हूँ, संगवारी से बढ़ के तो बइठ गे। मोला का पता कि ओ डहर ले देवार मन सूरा ला हे कहिके। तेकर बर कुछ बतात हँव, त इतना राव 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 करत हस ते मोरे बर। देख कने का चरे हे कहाथस, कतिक मर मर के कनिहा टोर टोर के नींदे कोड़े हन तेला हम ह जानबो। अरे तीन का नींदे कोड़े नहीं हस, महूँ नींदे कोड़े हँव तब होय हे। जब के आहो तब के राव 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 करत हे। अरे वो कम से कम वो चरे हे त कहिए गलती हो गई, अब कइसे करबो अब? गलती हो गई का? रात दिन का जात हस, तुहर का गांजा अउ बीड़ी पियत हस, भकवाय बइठे रथस। ए! काबर ते चिल्लाथस, आई? वहाँ ते बइठे दीदी कहाथे, तुँहर घर रामायण के रात कथा अब्बड़ सुनाथे कथे। त ते नी बता रते, ये मातर में हमर गाँव के नाचा ठसा नी परिस, त दाई ह महाभारत बर रिहर्सल करत हे, बता देते। आई जान बता का? हाँ, बताहूँ, का अइसे कथे हो? त काबर झगड़ा होथस? ये तोर माँ ल पूछ जा। का होगे, काबर चिल्लाथस माँ? का होगे कथस बेटी? तोर बाबूजी रोज के कहाथे धान ला देखे ल जाथों कहिके, अब बहुत अकन धान ला चरा चर डरे हे कहाथे। आई, त उही ला कहात हों या। ले ना माँ, एक नु कोंटा चरिस या, ते काबर बड़ चिल्लाथस बाबूजी ला? ये ह लइका समझ के, तो तोला समझदारी नहीं हे। अरे हो जाथे गलती, कइसे करबे? ये दई, एक कन कहि कथस बेटी, कमाबे त धन ह आथे या, फोकटइया नी आय बेटी। हाँ, इही च कमात हे तान में ह भइगे, मैं कमाबे नी करत हूँ। सुनत हस गंगा, हमन गिटिर गाडर होबो, रौरा रौरा करबो, तेमे काम ह नी जमे। हाँ सियान। मैं एक ठन बात सोचे रहेंव गंगा तोर करा, ये बात ला रखूं कहिके, लेकिन मैं बता दे रहेंव, आज एक मौका मिल गे मोला बताए के, त तोला बतात हंव गंगा। आई का बात हे सियान? अब ते तो जानत हस, एक तो हमर एक झन लइका, आई हाँ। बेटी कहन त इहीच, बेटा कहन त इहीच, त मैं कथों, एक तो खेत खार हमर बड़ा कर ले हे। अब मैं कहाथों चल देथों, त कहीं खातू कचरा बा, पइसा कौड़ी बा, मोर बिगर काम ह नी जमे गंगा। आई हाँ सियान। त मैं कहत रहेंव, 2-3 एकड़ ला तोर नाम में कर देतेंव, अउ 2 एकड़ ला मोर बेटी के नाम में कर देतेंव। अइसे कहिके मैं ह कहत रहेंव, विचार ला रखे रहेंव गंगा। आई, ते बने बात ला सोचे हस सियान। त मैं कथों, अब एकर बर पटवारी करा जाबो तभे काम ह बनही। आई हाँ। है नी? एक तो हमर करा अतिक अकन धन संपत्ति हे, पइसा कौड़ी खेत खार हे। त एक काम कर, घर डहन चलो, काबर मैं जाहूँ डौंडी लोहारा। पइसा ला, मैं निकलहूँ डौंडी लोहारा। आई हाँ सियान, ले मैं अभी लान देथों पइसा ला। आई त कहाँ जात हस गा? देखे, एक आधे का सपट के सुनी डरिस। डौंडी लोहारा जात हंव बेटी, डौंडी लोहारा। आई ऊंचे जात हस ना? हाँ। त मोर बर कपड़ा एक लाबे ना गा। देखे, अभीच कुन कपड़ा ला, कतिक ला कपड़ा पहिन डारबे ते हो? अभीच कुन कथस गा, मार पउर साल के देवारी म लास हे, त का अभी तक पुरते रही? ले ठीक हे, ते चिंता मत कर, ते जानथस ना हमर गांव में, ओ बइठे नहीं, ओ कैमरा वाले हो। हाँ। कुमरो, ओ कथे, मस्त ओकर बर तो एक झन भतीजिन हे गा, अच्छा कपड़ा लेकर भैया कथे, मैं ओ कैमरा वाला ल केहेंव, ते चिंता मत कर यार, तोर भतीजिन बर इतना जबरदस्त कपड़ा लाहूं, ते कोई गांव के आदमी लहुट के देखही कि लइका काकर हे कहिके। सही में ना? हाँ, अउ देख बेटी, ध्यान लगा के पढ़ना बतात हंव, अब मंदिर कोती जाबे मत छोड़बे तुलसी। हव गा। अउ ये सियान पइसा। कम पड़ही का ओ? आई, कम पड़ही कथस सियान, 5-5 हजार कम पड़ही वो। चल ले ठीक हे। अउ देख, मोर आते तक के खेत डहन जाना ध्यान रखना। आई हाँ सियान। चल ठीक हे, तुमन देखो, मैं निकलहूँ। तेकर ले हमर घर भाई हे वो, ए टूरा काली निकले हे दई, कहीं नी बताए वो, कहाँ आथे, कहाँ जाथे तेला, ए कहाँ चल दिस होही कथों। ए भोंदू रे, ए भोंदू, ए भोंदू रे, ए कहाँ चल दिस होही वो ए टूरा? I am भोंदू दादा। मैं गया था रायपुर। रायपुर के लोग मेरा इतना स्वागत किया, इतना स्वागत किया, चप्पल जूता से पीटा तो हाथ लाले लाल हो गया। वहां से आया, डौंडी लोहारा म उतरा, डौंडी लोहारा म उतरा, होटल में खुसरा, होटल में खुसरा अउ मिर्चा भजिया को चुचरा। अब मैं जा रहा हूँ मेरे दीदी के पास, चलना चाहिए। सनसना नन साय साय। ए भोंदू रे, ए कहाँ चल दिस रे? ए भोंदू। सनसना। ए भोंदू रे। कस रे, तोर आँखी कहाँ दिखथे, नहीं दिखे? तेरे को दिखती नहीं दिखती। अब कहाँ गे रहिस रे? दीदी। काई? एक कन टांग वो। काला रे? लुगरा ला। ये दे। एक कन अउ टांग वो। ये दे। एक कन अउ टांग वो। मारू सब डर रे। पाँव परत दीदी। खुशी रह रे। अब कहाँ गे रहिस भाई? हैं? कहाँ गे रहिस? हम तो रायपुर। रायपुर गे रहिस? तो? काबर रे? मुख्यमंत्री बुलाए रहिस नड्डा खाए बर। तो शरम नहीं लगे? अई, आहा कपड़ा मन कैसे चिरा गे? कर बारे में काला बताओं वो। कैसे होइस? अब रायपुर में गयो। हाँ। अब मोर उंघासी लगी। अई। अब उकर घर में अब्बड़ गरमे वो। त कैसे करे तैं? मैं सत में चघ गे ऊपर में। ये दई। अचानक फायरिंग। ये ददा। अब कैसे करो? कैसे करिस रे? गोली मन ही मन में लगी, तहत भोंगरा त भोंगरा हो गे। अई, अब ये पाछू डहान के रे? ये तलवार में पड़े, तलवार में। अई, अब ये काकर साय रे? एकर बात ला मैं काला बताओं। कैसे होइस? रायपुर ले आयो। हाँ। नहाय नहीं हो कहिके खरखरा बांध में नहाय गयो। अई। अब मोला का पता? कैसे होइस? वो जगह माई लोगन मन के कहिके। ये दई। मैं नहात रहंव तेकर वो। हाँ। एक झन माई लोगन आके नहाय ल धर ली। ये दई। वो मोला देखे। हाँ। मैं ओला देखों। तहन रे? दुनों झन के चलत हे। का रे? रगड़ई वो रगड़ई। अई हाँ, तहन कैसे होइस तैं? हैं? कैसे होइस? साबुन निंगे आँखी मो। ये दई। धोक देखेंव। हाँ। मोला टूरी जात पहिर के लेगे। टूरी जात के मैं पहिर के। ए, अई, तोर झोरा अब्बड़ भराए भराए दिखथे रे, काला ला। वाह, तोर बर दोसा, दोसा रायपुर। ये दई दोसा ला हस रे। का? तेना तरे खाऊं। हाँ, हमर दीदी दोसा। लेन जल्दी दे रे, अब्बड़ शौक लगत हे। रायपुर से दोसा, वो भी ए वाले दोसा, धर खा। वाह रे, ए सेना हरे दाई। वो दोसा वाले बता हे, एक घाव खाई, चार दिन ले खाए नहीं लगे। ती खड़ा ना। वाह, तोर बर एला, मोरो बर ला, मोरो बर। का हरे? मोर बर एला ला। ये दई, ये टूरी मन के धरे। गौ। त? वो कपड़ा दुकान वाले ल बकहूं साले ला। अउ काला हस? टूरी मन के ल दिही कोई। तोर बर माला ला हों। माला ला हस? त? कैसन माला? चांदी के, चांदी। हाय, चांदी के? त? तेना तरे पहनू। हैं? पहनू। ते कभू नहीं पहरे होबे। कभू नहीं पहने रे। त? कैसन हरे तारे? वाह, चांदी के 2 किलो, 2 किलो। ये दई। दिखाना तारी जल्दी। चल, चल, आँखी ल मुन, आँखी ल। काबर रे? तैं थोथना हिल, 2 किलो चांदी के माला ला दे, देखा पहिरूं। का मुंदेच ले लागी रे? त? ले रे मुंदा तो। हाँ, हमर घर दीदी चांदी के माला रायपुर से, ओ भी ए वाली। वाह, तेला पहिर के निकलबे नहीं। हाँ। इहाँ के मन देखी तहन तोर बर जलही वो। हाय जलही रे। ते हा कभू अउ पहिरे रहे का वो? नहीं। त कैसे चिन्हा पर गए नरी में? चुप रे, हम नहीं पहने को कहाँ। एक नंबर दिखत दीदी गऊ। आई। अरे रे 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 रे। ए पूजा परे पुजेरी रे भैया। अउ धोवा चौर चढ़ाई रे। ए ठाकुर के चौरे बांधे माता पार बजाई रे। औ ला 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 ला। कहाँ चल दिस रे? दीदी। काय रे? ये गोबर के हत्था ल कते कर देना हे? का गोबर ला रे? ये जइसे के लेबो देबो, तइसे के लेबो वो। अउ दीदी के तरवा ये दई, कैसे कर सकते? चल खोल वो आँखी लू। वाह रे दोबला, तो सरम वरम लगथे रे? मैं तोला गाय गरुवा दिखथों का रे? अब का हे, देवारी के दिन नहीं आ सकूं। मैं सोचेंव मातर के दिन जाना छे धनगांव, त एक दिन बांधे चले लगथे, साल में कई काजे बांध देंव। तो सरम नहीं लगे? वाह, तोर बर कपड़ा ला। कैसन कपड़ा हे? रायपुर से 585 नंबर। आई, कदे दुकान वाले ह तोला 585 नंबर के कपड़ा दिस होही रे? आजकल कपड़ा नंबर हिसाब से मिलथे। आई, नंबर हिसाब से? त? देखा ना तारे, कैसन कपड़ा हे? अभी ले कब पहिरबे? कब पहिरबे रे? हाँ, डौंडी लोहारा के मड़ई के दिन पहिरबे। ये दइयो त अब्बड़ भराथे का रे। बहू। त? अच्छा भराए रही ततकी जा पहिरबे। हाँ। अउ ऐसे रेंगबे। हाँ रे, उसनेच रेंगहूँ। हाँ, हमर घर दीदी बर कपड़ा रे भाई। अउ दीदी हा कई ले ना रे, देखा। पहिरी। त कोन हंसिस रे? कपड़ा ला हो का त रायपुर से 500 के, दीदी बा, वो भी A1। वाह रे, आनी बानी के धर के लाथस रे, तो शरम नहीं लगे? देख, अच्छा भरा रही ततकी जा पहिरबे। तो शरम नहीं लगे? अउ भरे झोरा में? दीदी। काय रे? राधु घबो। कइसे होगे रे? इतना पैसा, इतना पैसा। कतिक पैसा रे? मैं बता नहीं सकों। ये दई। तोला बड़े आदमी बनना हे का? ता बनहूं दई। गो। ता रे। एकर बैठो, बैठो। एकर बैठो, बैठो। तोला बड़े आदमी बनना हे नहीं? हाँ। मोर दिमाग से चले लगही, मैं बता। कइसे रे? मोर दिमाग से बड़े। त कइसे कर सकते? बने बैठ के गोठियातिस त। ओ दीदी सुनही त नहीं बताही दूसरा ला। त ओकरे डहन तो घुंचात हे ना उ। तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। ते राधू कर जाओ, ओला अपन मया जाल में फंसाओ। ओकर बाद ओकर लइका, ओकर बाई ला मार पीट के घर ले निकलवा। तहाँ कइसे होही रे? ओकर बाद ओकर लइका ला जहर दे के मरवा दे। तहाँ रे? फिर ओकर बाद ओकर धन दौलत रुपया पैसा हमार। ये दई, तहान हमन बड़े आदमी बनबो का रे? हाँ। तहान मैं खड़े खड़े खाहूं ना रे। त कइसे खाते ता रे? ए, मोर दीदी नहीं रहती नहीं, आज ले फांसी टांग के पितर मिला देते हूँ, बता। दुनिया बैठ के खाथे, ते खड़े खड़े खाही त मरही त बाँचही कत। त मैं उसने खात होही खात रही हूँ। एकर तिजनहन विजनहन कहीं नहीं करके मैं मरतिस ते। तो शरम नहीं लगे रे? आनी बानी के गोठियाथस। ले रे, ते फिकर मत कर मोर भाई। हाँ। ओला नहीं, मोर मया जाल में अइसे फंसाहूं, अइसे फंसाहूं ना, के दुनिया वाले मन ना देखते रहिथे। हाँ। चल ठीक हे दीदी, मैं जात हूँ। हाँ रे। टाटा दीदी। टाटा। बाय दीदी। बाय। I love you दीदी। भाग रे। चल गा, मोला चलना हे डौंडी लोहारा, पटवारी साहब घर जाना हे। मैं बता दे हूँ, खेत खार देखहूं कहिके, अउ बताए चल निकलना चाहिए मोला डौंडी लोहारा। कतेकर आँखी का नहीं दिखे कथों भाई। एकरे सेती मैं आजकल मैं ह दारू मंद वाले मन ल कथों, अरे देख सुन के पिए करो। आजकल एक्सीडेंट में कई झन मरत हे, कई झन के गोड़ हाथ टूटत हे। एकरे सेती कथों, अरे नशा ज्यादा होगे होही त मस्त घर में जाके पीना चाहिए, नहीं तो घर में जाके आराम करना चाहिए। ये कते डहन चल दिस कोन हरे गा? अगर सामने में आतिस त भगवान कसम खींच के दू तीन तमाचा लगातेंव। अई, कस गा, तोर आँखी कान दिखे नहीं दिखे गा तुम्हें, हाँ? माई लोगन ह रेंगत हे अउ ढकलत हस। अरे, त मैं का तोरे आँखी में देख के रेंगत हँव वो? तोला देख के रेंगना चाहिए भाई। अई, मैं हाथ बने रेंगत हँव का? तिही अच्छा पावत हस। अच्छा, मतलब गलती मोरे हे। अब का हे, शासन ह महिला ज्यादा सूट कर दे हे, एकरे सेती ज्यादा बोलना भी ठीक नहीं हे। अउ ये टुरी ल देखथों, मैं नवा नवा दिखथे, कस वो ते कोन गाँव के हस वो? मोला कहेस गा? हाँ। मैं तो इंचे रथों गा। इंचे रथस? त? त मैं तोला कइसे नहीं देखेंव मैं हव? काला देखबे गा? मैं तो महीना भर होय इंचे आहों ते हा। अरे, पहिली कहाँ रहत रहे? डौंडी लोहारा म रहत रहेंव गा। डौंडी लोहारा म रहत रहे? त? त हमर धन गाम का झपाय मरे बर आहोबे ते हव? कइसे गोठियाथस गा? मैं बने गोठियात हँव मैं। त तोर का नाम हे वो? अई, मोर नाम ला कहेस गा? हाँ। मोर नाम तो कमला हे, कमला। अच्छा, तोर नाम कमला हे? हाँ। अरे, तोर नाम कमला रहा चाहे बिमला दादा, हमला का करना हे? हमला डौंडी लोहारा जाना हे, चलना चाहिए डौंडी लोहारा। अई, ये दई देखेस या दीदी, मैं जेकर बात करत रहेंव नी, तिहीच हरे वो। अब एला देखो मैं कइसे फंसाथों तेला ना। अई सुन ना गा। का होगे ते कइसे मोर पाछू पाछू आथस ते हव? अई, त ते कहाँ जात हस कथों? त मैं कहाँ जाहूँ, तोला का करना हे? अई, बता दे न त। अरे कहा ये बिलई कस आड़ काटथे हर। अरे मैं तो डौंडी लोहारा जात हँव। डौंडी लोहारा जात हस? हाँ। त तोर का नाम हे गा? देखे, अब मैं ह पूछे हँव, यहू मोर नाम ला पूछत हे, मतलब बदला हे का? अरे मोर तो राधू नाम हे, राधू। अई राधू नाम हे? हाँ। सुन ना गा। हाँ। एक बात बोलों, बुरा त नहीं मानबे ना? का बात हे? मैं ह ना, जब ले तोला देखेंव गा, तब ले मोला कइसे न कइसे लागथे। ए! कइसे कहाँ गोठियाथे ये टुरी ह कथों भैया ह? जब ले देखथों तब ले तोला कइसे कइसे लगथे कथे दादा। मोला तो एकर नियत ठीक नहीं हे तइसे लगथे दादा। एकर संग गोठियाना बेकार हे, चलना चाहिए हमला। अई सुन ना गा, मैं ह ना, जब ले तोला देखेंव ना, तब ले तोर से मया होगे गा। अरे पगला, पागल होगे हस का ते हा? मैं तोर मया म पागल होगेंव जी। ए! इही ला कथे रे पगली। अरे जान न पहचान, अउ बन गे मेहमान कथे। मैं तोला नहीं जानों, अउ ते मोला नहीं जानस, अउ ते मोर से मया होगे कथे। ते जानत नहीं हस ते हा। ते समझत होबे कि लड़का मस्त पहिरे टिप टाप में, एकर मतलब ते कुंवारा हे समझत होबे। सुन कमला। हाँ। मैं कुंवारा नहीं हों कमला, मैं एक शादीशुदा पुरुष हों। मोर घर में मोर बाई हे, अउ मोर एक झन लइका हे, अउ ते मोर से मया करथों कथस। तोला यदि मया करना हे ना कमला, हमर धनगांव में कई झन कुंवारा पड़े कमला, ते साट के मया कर लेबे जा। मोला तोर बाई या तोर लइका से कोई एतराज नहीं जी। पर मोला एतराज हे जी। काबर? अरे मोर गांव के दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही, एकर घर में सुंदर अकन एकर बाई एकर लइका हे, अब ए बीच रास्ता में पर नारी सन हाँसत गोठियाथे कही, ये मोला शोभा नहीं दे कमला, ते अपन रास्ता देख, मैं अपन रास्ता देखथंव। मान जाना जी। मैं नहीं मानों कहि दे ना। मान जाना। ए कमला। मान जाना। नहीं मानों कहि दे ना। मान जाना। अरे जा, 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 जा। ए कमला, ते सोचत होबे कि मोर से मया करही कहिके। मैं तोर से मया नहीं करें पगली, मोर घर में तोर से सुंदर बाई हे। ते जा अपन रास्ता देख, मैं अपन रास्ता देखथंव। सुनत हस? हाँ। अगर ते नी मानबे ना, तो मैं तोर नाम लेके फांसी लगा के मर जाहूँ। अच्छा, मैं नहीं मानूँ तो मोर नाम लेके फांसी लगा के मर जाबे? अरे मरबे तो मर जा, मोर बाप के का जाही, जा मर जा, तोर जान जाही। वाह, तोर नाम लेके फांसी लगा के मरहूँ कथे, कहिए कर मैं कर्जा खात हों गा, ये मोर नाम लेके फांसी लगा के मरही, जा मर जा, जा। अउ तोर नाम लेके फांसी लगा के मरहूँ कथे, अउ कोई रास्ता बाट में, कोई रोड में जाके कोई फांसी लगा के मर गे, अउ मैं एकरे नाम से मरत हूँ कहिके फलाना ढेकाना के कोई लिख दिही, त ये ह तो मर जाही, मैं बिन हकत के फंस जाहूँ दादा, मैं ही अंदर हो जाहूँ। एकर से बढ़िया ये टूरी ल मैं बला लेथंव। कमला, अरे कमला! का होगे जी? तोला तो मर गिस होही कहत रहेंव। जात रहेंव गा मरे बर ना, त कैमरा वाले भैया मन बचाइस गा। वो कैमरा वाले? त? वो तो एक नंबर हे, ओकरे से नहीं चलते रहते वो। त मया त मैं तोर सन करथंव ना। अच्छा, ते मया मोर सन करथस? हाँ। कतना मया करथस ते मोला? जान से भी ज्यादा। अइसे? सुनत हस कमला? हाँ। तोर बात में से का जादू हरे पगली, ते आज मोला मोह डरे। सुनत हस? बोल ना। मया महूँ तोर संग करथंव यार। सही में? हाँ, जब ले देखेंव ना तब ले, हाँ। मोला पहली नजर में तोर से मया होगे यार। सुनत हस कमला? हाँ। जतना मोर बाई सुंदर नहीं हे नी कमला, वतना ते बहुत जबरदस्त सुंदर हस यार। हाँ, ये तोर चंदा जइसे चेहरा न पगली। हाँ। मोला मोह डरिस कमला। इला कथे कमला। का कथे? तोर चंदा जइसे चेहरा। मया वाले तो मया मा भुला गे हो। मया वाले तो मया मा भुला गे हो। मया वाले तो मया मा भुला गे हो। सुनत हस कमला? हाँ। जब ये तोला देखेंव ना, अइसे लगथे यार कि हमेशा अपन गोदी में बइठार के मस्त मीठी मीठी बात गोठियात रहंव, अइसे लगथे कमला। सही में? सही में। लेकिन का करबे यार, टाइम बहुत होगे, अब हमला अपन अपन घर चलना चाहिए। घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, जाए बर जाबे जी, लेकिन काली के बजे मिलबो? अच्छा, तिही बता डार, काली के बजे मिलबो? काली 12 बजे इही हमर इहाँ मिलबो जी। पक्का? पक्का। पर मोला धोखा तो नइ देबे यार? नहीं, अउ मोर बर का चीज लाबे? तोर बर का चीज लाहूं? तोर बर का चीज लाहूं पगली? तेला मैं जानहूं। तोर बर जो चीज मोला मंगाना हे ना, वो चीज लाहूं। मैं तो तोर बर ना अपन जान दे सकथों रे पगली। जान दे कोई जरूरत नहीं जी। अइसे? ते ठीक हे, मैं जइसे काली 12 बजे आहूं, तोर बर मैं जरूर लाहूं पगली। लेकिन ना, मैं तो जाए बर जात हंव, पर मोर दिल नइ मानत हे यार। सही में? हाँ, सुनत हस? दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्म-ए-मोहब्बत, ये जानता ही नहीं। दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं। चलो यार, मैं तो घर में बता के निकले रहेंव हमर इहाँ के बाई ला कि मैं डौंडी लोहारा जात हंव अइसे कहिके। अब मैं कमला बाई के मया में फंस गे हंव। ये पगली ला जब ले देखेंव ना तब ले अइसे लगथे कि हमेशा ओकर नजदीक में बइठ के गोठियात हों अइसे लगथे। अउ ये कथे, काली 12 बजे अमरैया में आबे, ते मोर बर चिन्हा लाबे कथे। अइसे में ओकर बर का चिन्हा लेगों, मोर करा अइसे का चीज हे? पर हाँ, हमर गा बाई जी बर भी सोना चांदी करधन ऐंठी लाहूं। वही ला धर के कमला बाई ला लेके दे दूं। चलना चाहिए मोला घर। ये तुलसी के माँ। आई, आगे सियान। हाँ। अरे गे रेहेंव, का करबे गंगा, काम ह नइ जमे, ते तो जानथस, पटवारी के काम ह एक घाव नहीं, 17 बेर रेंगे लगथे। कस वो, ते घर में एके झन दिखथस, तुलसी बेटी कहाँ गे हे? आई, ते तुलसी ल कथस वो? हाँ। तुलसी ह ना, मंदिर गे हे सियान पूजा करे ला। मंदिर गे हे? हाँ। कतिक समय के मंदिर गे हे गंगा? आई, बहुत जान के गे हे सियान। अइसे? देखे, मैं लइका ल कथों, ते मंदिर में जल्दी जा, अउ जल्दी आ जाए कर कहिके। लेकिन मोर बात ल माने नइ हे लइका। कोन जनी काकर सन गे हे, का एके झन गे हे, कि ओकर सहेली मन सन गे हे। तुलसी। खुशी रह बेटी। बाबूजी। हाँ। तोर से एक बात पूछे के रिहिस गा। मोर से बात पूछे के रिहिस हे? हाँ। का बात हे बेटी? आज मोर स्कूल में ना पिकनिक मनाए जात हे, त मोर संगवारी मन कहत रिहिस, "चल ना जाबो," कहिके। पिकनिक मनाए जाबे? कते वहाँ खरखरा बांध कोती के कते रहन जाबे? चल ठीक हे, तोर माँ ले जा पूछ ले, तोर माँ का कथे ते। माँ। काय बेटी? मैं अपन संगवारी मन से पिकनिक मनाए जात माँ। आई, तेहा कहाँ पिकनिक मनाए जाबे बेटी? बने घर में रह, तोर बर एक से एक रांधहूं, खा लेबे आ। देख ना गा, भेजत नहीं हे। अरे भेज दे ना वो, नइ त फेर रुसा जाही टूरी ह। एक तो एक झन लइका अपन सहेली मन सन जाबो कथे, तेले जान दे मला। सुनत हस बेटी? हाँ? तेहा पिकनिक मनाए जाहूं कहिके कथस ना, तोर सहेली मन के संग में इज्जत रहे रहिबे बेटी, एके झन कोई डाहन झन जाबे आ। हाँ माँ, उकरे में सर माँ। जा बेटी, ओ पइसा हावे ना, ते निकाल ले आ। ले माँ, जा ना। सुनत हस गंगा? आई काय सियान? त खेत डहन जाबे करे, गिरे खेत डहन? आई, ते खेत डहन जाबे कहिके केहे रेहेंव सियान, का करबे? मोर तो बुता के मारे अभी आधा बुता बाचेच हे वो। का बताओं, तइसे लग जथे गा। मैं जब भी बताथों, एला तो घरेच के बुता हे। अउ एक तो बड़े जान घर, का करबे? ये ले खेत डहन उसरे, न घर डहन उसरे। एक काम कर, मैं जाथों खेत डहर, मिहूँ जाहूँ, त तेहा ना, काबर बोरिंग अभी नल ह लाइन गोल हो जाथे। तेकर ले मोर नहाए बर दे, जा जल्दी पानी ला, जब तक मैं खेत डहर ले घूम के आत हूँ। अई हाँ सियान, ले मैं लान देथों तोर बर पानी वो। जल्दी ला, ते आबे त हमें खेत डहर जाहूँ मैं। अई हाँ। चल गा, हमर घर बाई ला तो मैं ह नल भेज देंव पानी बर, अउ हमर घर बेटी चल दिस पिकनिक खाए बर। तेकर ले अभी मैं घर ह सुन्ना हे, अउ कमला बाई ल वादा करेंव कि काले बाई 12 बजे आत हंव पगली कहिके, अउ वो कहे मोर बर चिन्हा लाबे कहिके। अभी मैं घर सुन्ना हे, सोना चांदी पैसा कौड़ी धर के कमला बाई बर ले जाथंव। छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, आबे वो गोरिया बे मोर अंगना, आबे वो गोरिया बे मोर अंगना। तहीं मोर प्रीत संगी, तहीं मोर सजना, तहीं मोर प्रीत संगी, तहीं मोर सजना। आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना, आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना। आबे वो गोरिया बे मोर अंगना। हाय। हाय। अरे यार, तैं बहुत सुंदर लगत हस यार। तोरेच बर सजे हंव। अइसे? हाँ। सुनत हस? बोल ना। तोर बर का लाहूँ जानथस? का लाहस? भगवान कसम, तोर बर अइसन चीज लाहूँ तैं जिंदगी में देखे होबे। का हरे त? देखाओं? हाँ। चलो राजा, देख जा। एक तो आज भैया मोला बोले कि हमर गांव में मातर के उपलक्ष्य में नाचा होथे अइसे कहिके। अबे भाई के चल, आज भैया घर जाथों, रात भर नाचा देखहूँ अउ सुबह घर वापस हो जाहूँ। अरे ये तो भैया कस दिखत हे, अउ ना जाने भैया सन कोन हरे, कोन बाई हरे, कहाँ के हरे, राह भला देख लेथों मैं हा। सुनत हस कमला? हाँ। अभी कोई नहीं है, ले देख ले कम। मया ले ले, मया दे दे, मयारू, ये पीरित वाली करे, मया ले ले। बड़ सुंदर हे जी। हाँ, अउ का लाहूँ जानथस? का लाहस? तोर बर ना पैसा घलोक लाहूँ रे पगली। पैसा? हाँ, ये 10,000 पैसा हे, ये पैसा रख ले, तोर कोई भी काम में लग जाही। हाँ जी। अउ सुनत हस, काली जल्दीबाजी में बात नहीं कर सकेन यार। आज चल ना, पीपल के छाँव में मस्त बैठ के मीठी मीठी बातें गोठिया लेथन। चल ना ता। चल आ जा। देखत हो दाई हो, हमर घर बड़े भैया के चाल ला, करधन ला लाहे भौजी बर 15 दिन हो हे, अउ ना जाने ये कोन गांव के बाई ला ला के देत हे। वाह भैया वाह, आज तैं घर के चीज ला तैं बहिरी करत हस, अउ करधन के साथ में 10,000 पैसा, अउ वो थैला में भी का हे का नहीं, लेकिन वो धनेच होही, ओकर सोना चांदी होही, जरूर होही। काबर भौजी बर इतना अकल ले सोना चांदी ले रिहिसे ते पूछ मत। वाह भैया वाह, लेकिन का होइस ते दूसरा नारी ला देत हस, ये बात ला मैं जरूर भौजी ला जाके बताहूँ। चल अब मोला चलना हे भौजी के पास में। ये भौजी नहीं हस का हो? ए भौजी। आई, काय बाबू? कस वो, मैं आथों त कहाँ जा रथस? आई, कहाँ जा रथस कथस बाबू? वाड़ा ना गोबर कचरा डारत रहेंव या। अइसे? हाँ। भौजी, मैं वतिक दिन के आत रहेंव, त तुँहर घर अच्छा लगत रहय। आज कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे भौजी? आई, हमर घर आज सुन्ना लगत हे? हाँ, भैया कहाँ गे हे? सुनत हस बाबू? हाँ। तोर भैया ह खेत डहन गे हे या। खेत डहन गे हे? हाँ। अउ बेटी ह अपन सहेली मन संग पिकनिक मनाए गे हे। अइसे? हाँ। वाह भौजी, आज मैं भैया ला पूछत हँव, खेत डहर गे हे कहत हस, अउ भैया कहाँ गे हे, ओ मोला पता हे। वाह भौजी वाह, सुनत हस भौजी? हाँ। मैं तोला एक ठन बात बताए बर जात हँव भौजी। आई, का बात हे? मोर बात ला विश्वास करबे कि नहीं करस? आई, विश्वास करे के लायक बात होही, त मैं काबर विश्वास नहीं करहूँ या? अइसे? हाँ। आज ते भैया ला खेत डहर गे हे कहत हस? हाँ। भैया खेत डहर नहीं गे हे भौजी। भैया ना डंडी लोहारा में बैठ के एक झन बाई संग रंगरली मनात हे भौजी। आई, ते कइसे गोठियाथस बाबू? हाँ भौजी, मोर आँखी में देख के आए हँव, वो बात ला मैं तोर कर बतात हँव भौजी, मोर बात ला ते विश्वास कर ले भौजी। मोर बात ला विश्वास कर ले कथे, आज तक ओकर भैया ह कोई महिला डहन ला अइसे आँखी उठा के नहीं देखे हे। अउ बाबू ह कइसे गोठियाथे दई? अइये बाबू। का होगे ओ? तेहा कथस, भैया ह रंगरेलिया मनाथे कथस। हाँ भौजी। आज मैं ह ना, तोर बात ला मैं परख डरेंव बाबू। आई? तेहा कहत हस भैया ला रंगरेलिया मनाथे कहिके। ते सोचत हवस भैया अउ भौजी ला झगरा लड़ाहूँ। तहाने भैया अउ भौजी झगरा होही तहाने अलग-अलग हो जही। तहाने भैया के जगह लुहूँ कहिके सोचत हस बाबू। ओ भौजी! ए, का बोलत हस भौजी? भौजी, वो अतना दिन के मैं तोला अपन माँ के समान समझत रहेंव भौजी, अउ आज ते मोर ऊपर बहुत बड़े कलंक लगा देस। वाह भौजी, वाह। मोला कलंक लगा दिस कहिके कहत हस? आन दिन तो अइसन शब्द नइ कहस, आज तोर शब्द ह कइसे कहत हे तेला। भौजी, मैं तोला बार-बार बोलत हँव भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले। अगर मोर बात ला विश्वास कर लेबे ना, ये तो स्वर्ग असन घर हवे, वो उजड़े से पहले बस जाही भौजी। देख बाबू, आज ते ये शब्द ल कहि दे, ते कहि दे, आइंदा मोर घर में आके अइसन शब्द झन करबे, चल निकल मोर घर ले। वाह भौजी, वाह, वाह। आज ते मैं तोला सच बात बताए बर जात हँव, आज ते मोला धक्का मार के निकालत हस। का होइस भौजी, आज ते मोला धक्का मार के निकाल देस ते, लेकिन एक दिन जरूर याद करबे भौजी, जे दिन ए घर ले तोर निकाला होही ना, ओ दिन ते अपन छोटे देवर ला याद कर लेबे भौजी। अउ आज के बाद ये तोर घर में दोबारा कदम नइ रखों भौजी। जा रे दोगला गद्दार, तोर असल में मोर घर में का जगह हवे? आज के बाद मोर घर में आना च नइ हे तोला। सुनत हस कमला? हाँ। अरे कब तक के हमन लुका छुपी खेल खेलबो पगली? हमला हमर घर चलना चाहिए। तुम्हर घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, तोर घर में तोर बाई हे अउ तोर लइका हे, ते मोला अपन घर चल कहत हस? हाँ, ये बात ला तो मैं तोला पहली से बता चुके रहे हँव। सुनत हस, जब तक ते तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के नइ निकालबे ना, तब तक तुम्हर घर में कदम नइ रखों गा। ए कमला, ये का बोलत हस ते, हाँ? सही बात ला कहत हँव। वाह कमला वाह, अगर एकर बात ला कोई माने बर इनकार कर देथों, तो ये मोर घर में नइ जाए, अउ एकर बिना मैं रह नइ सकों। ठीक हे कमला, तोर बात ला माने बर तैयार हँव मैं ह। काबर तोला पाए बर मैं कुछ भी कर सकथों रे पगली, पर ते मोला धोखा मत देबे यार। तोला मोर ऊपर भरोसा नइ हे का? भरोसा हे तब तो ये काम ला करे बर जात हँव। चल ठीक हे, ये काम ला करे बर मैं तैयार हँव, लेकिन देख, जइसे मोर काम होही, मैं तुरंत तोला लेगे बर आत हँव कमला। हाँ जी। चल ठीक हे, बाय। बाय। ये दई, का हरे रे, का बाजत हे? ए दई, बेंदरा चाब दिस। अउ कहाँ जात हस रे, हाथ बेग बेग ला धर के? हाय दीदी, मोला पइसा के जरूरत पड़ गे, पइसा। पइसा? हव। काबर रे? अउ मैं कहे रहेंव ते काम होइस ते नइ होइस? होगे दई। गौ। तारे। अरे मोर जरूरत पड़ गे पइसा के बहुत ज्यादा, तेकर सेती आना पड़ गे। का के जरूरत पड़िस ताई, का होगे? मैं चुनाव लड़ने वाला हूँ, चुनाव। चुनाव लड़त हस? त ते ह पढ़े लिखे नइ हस त रे? त मैं नइ पढ़े हँव। हाँ। त लालू प्रसाद यादव कइसे नइ पढ़े रहिस? त रेल मंत्री बन के कइसे चारा घोटाला में फंस गे? आई? अउ ओकर बाई हे, साले का नाम? हाँ, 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 हे राबड़ी देवी, राबड़ी देवी। आई? त ओमन नइ पढ़े रहिसे, तेमन रेल मंत्री बन सकथे, त मैं शौचालय मंत्री नइ बन सकूं? बनबे रे, बनबे। हाँ, ये का हरे, देखा दीदी। ओहो, अरे दादा रे, दई, आगी लगे जोंक धरे वो। दीदी, एला मोला देबे का? कइसे करबे रे? हमर कुकुर रात रात कुन भागथे, उही म बांधहूं। तो शरम नइ आवे? एला मैं पहिनहूं दई। हैं? मैं पहिनहूं। ते पहिरबे? त? अउ पइसा दे। बाड़ा वा पइसा धराथे। दीदी, काय? अब मैं चुनाव लड़ने वाला हूँ। मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप। खटिया छाप में बटन दबाना है और भोंदू भैया को जिताना है। हाँ, ठीक है दीदी, मैं जात हूँ वो। हाँ रे। हैं? हाँ, ले जा। चल ठीक है दीदी, टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। सी you. चल गा, अब मोला चलना चाहिए घर डहन। ये कमला बाई कथे, तोर बाई अउ तोर लइका ला घर ले मारपीट के निकालबे, तब तोर घर में हूँ कथे। लेकिन ओमन ला कइसे टाइप के निकालों, अउ कोन से ओखी लगा के निकालों, मोला तो समझ में नहीं आत हे। लेकिन हाँ, मोर करा एक ठन उपाय हे। काबर? सोना चांदी रुपया पैसा ला तो लेके चुपचाप कमला ल दे दे हूँ। वही ओखी में मोला निकाले बर बनही, चलना चाहिए मोला घर डहन। ये तुलसी के माँ। श्रीमान नोहर पटेल धनगांव, आपकी तरफ से 50 रुपए का सम्मान राशि मया परिवार को मिला है। हमारी प्रेम सुमन आपका कोटिशः धन्यवाद, साधुवाद करता है। का होगे तुलसी के बाबू? ते तो जानत हस कि मैं खेत डहन गे रहेंव तेला। अई हाँ। पानी गरम करके रखे। अई गरम हावे वो। अरे पटवारी साहब, हाँ मैं खेत डहर रहेंव त मोला लगा दिस फोन। हाँ? कि ते जल्दी आबे यार, तोर काम आज हो जाही कहिके। अई? त एक काम कर, मैं वहाँ बाद में आहूँ तब नहा लूँ। काबर? ये डौंडी लोहारा ज्यादा दूर नहीं है। हाँ। आके मैं नहा लूँ, तोला 10,000 पैसा धरा रहे ते बचे हे ना? अई हावे वो। ते वो पैसा ला, मैं जल्दी जाहूँ अउ खाना मैं नहीं खाऊँ, नाश्ता वास्ता कर लूँ, आहूँ तब खाना खा लूँ। अई हाँ, सियान मैं लानत हूँ। ला जल्दी ला। अई, ये सियान। का होगे? तिजोरी में पैसा नहीं है वो। तिजोरी में पैसा नहीं है? हाँ। ते कइसे कर गोठियाथस गंगा? अई, मैं बने कहत हों जी, उंचे रखे रहे, अभी देखथों तो एको पैसा ह नहीं है। बड़ा गड़बड़ हे गा, पैसा रखे रहे ते पैसा नहीं है कथे, तो पैसा जाही कहाँ कथों भाई? कस वो गंगा, चाबी ला ते रखे, पैसा नहीं है कथे। कोई बात नहीं, पैसा कोई चीज में खर्चा करे होबे, तोर याददाश्त भुलाए गे होही। त एक काम कर, तोर बर भी नया नया सोना चांदी करधन लाहूँ ना। अई हाँ। ओला ला, जाबो हमन हा डौंडी लोहारा में, सेठ साहूकार करा जाके गिरवी रख के पैसा निकाल लेबो तुलसी के माँ। अई हाँ सियान, ले मैं लान देथों, अउ उही ला ते गहना धर के, ओ खर्चा ल कर लेबे। ते जल्दी ला। अई, ए सियान। का होगे? न तो तिजोरी में पैसा हे वो, न तो सोना चांदी हे। अई, तिजोरी ले सबो ल देखथों तो एक ठक कहीं ह नहीं हे सियान। ते कइसे गोठियाथस गंगा? पैसा बर बोले ते पैसा नहीं हे कथस, सोना चांदी बर बोले ते सोना चांदी नहीं हे कथस। कस वो, ते घर में रहे के कहाँ गे रहे ते हव? अई, कहाँ गे रहे ते कथस सियान? मैं घरेच में रहे हों, लेकिन देखथों ते तुहाँ कहीं ह नहीं हे। मैं तोला पूछथों गंगा, ते घर में ना पैसा नहीं हे कथस, ना सोना चांदी नहीं हे कथस। एक तो हमर घर में मात्र तीन प्राणी हन, ते का सोना चांदी पैसा के गोड़ हाथ हे, कोई दूसरा जगह रेंग के चल दिही हो? ये दई, सोना चांदी के गोड़ हाथ हे कहिके कथस सियान, मैं ह का जानहूँ वो? ते ह दे हस तेला तो उहिचेच रखे हूँ। कते ह ओला हेरे हे, का करे तेला मैं का जानहूँ सियान? वाह गंगा वाह, ताला चाबी तोर हाथ में हे, अउ ते कथस नी जानों कहिके, तोला सब मालूम हे गंगा। वाह गंगा वाह, मैं तोला समझ गेंव गंगा, मैं तो तोला वही दिन समझ गे रहेंव, जे दिन तोला पहली बिहाव के लाएंव, मोर हाथ से ताला चाबी मांगे, वही दिन समझ गेंव गंगा कि कुछ ना कुछ दाल में काला हे कहिके। ते बताबे गंगा, सोना चांदी कहाँ हे, सब पता चल जाही। सुनत हस गंगा, ते आज घर में रहे, अउ ते सोना चांदी पैसा ल मांगथस, तेला ते नी जानस। इही ला कथे गंगा, टूरी सियानी, तेकर घर में बिहानी कथे। वाह रे हत्यारिन, आज तोला सियानी देंव, ते पैसा कौड़ी सोना चांदी बेच के खा गेस। अब आज सोना चांदी नहीं हे ना, पैसा कौड़ी नहीं हे कथस। तोर सिवाय पैसा अउ सोना चांदी ला कोन निकालही गंगा? ते कइसे कथस सियान? मैं जेन दिन ना तोर अंगरी ला धर के मैं सात भांवर किंजरे, वे दिन मैं कसम खांव सियान, आज मैं हा बहिरी के चीज ला भीतरी में करहूँ, लेकिन भीतरी के चीज ला बहिरी में नहीं निकालों कहिके। पर अब कहाँ चल दिस पैसा कौड़ी हा? अब कहाँ चल दिस? वाह गंगा वाह, तोर असन नारी, तोर असन नारी के चुंडी में पानी में डूब के हत्यारी, ते मोर घर के लायक नहीं हस गंगा। ते आज मोर सोना चांदी पैसा कौड़ी के हिसाबत करे नइ जाने, ते घर के का हिसाबत? हत्यारे। ते कइसे करथस सियान? मैं घर ला छोड़ के कहाँ जाहूँ सियान? मैं ह ना तोर संसार भर किंजरेंव। उही दिन कसम खाएंव, ये घर ले मैं ह मरे निकलहूँ, लेकिन जिंदा नइ निकलों कहिके सियान। वाह गंगा वाह। आज कथस ते घर ले निकल जा कहिके, मैं कहाँ जाहूँ सियान? ए गंगा, ते कहाँ जाके मरस चाहे खास, मोला कोई मतलब नहीं हे गंगा। ते अइसे कहाँ निकलबे गंगा? ते तो पूरा जायदाद में तोर नियत ह खराब होगे, ते कहाँ जाबे? ते ह निकलबे गंगा, अइसे नहीं, तोला मार पीट के घर से धक्का मार के। चल। मैं तोला मोर से भूल होगे, मया मोर छूट गे, जिनगी मोर अधूरा होगे, भाग मोर फूट गे। राख ले न बइहा, ए गंगा! राख ले न गा। तोला मैं बार बार बोलत हँव। राख ले न बइहा, मैं तोला नहीं रख सकत। राख ले न गा। सुख दुख के मोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। सुख दुख के मोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। राख ले न बइहा, राख ले न बइहा मोला, राख ले न गा। ए गंगा, मैं नइ रख सकों कहिके ना तोला। अइसे तेरे सीधे गंगा, तोला बोल। बाबूजी, अइसे मैं आज का गलती कर दी ते मार मार देस गा? तुलसी, ते माँ का गलती करिस, माने काबर मार के निकालत हस कथस? तोला तो मालूम हे बेटी, जे आज हमर घर में के प्राणी हन तुलसी? हमर घर में तो तीन प्राणी हन बाबूजी, माँ, मैं अउ ती, अउ हमर सिवा अउ कोनो नइ हे ना गा। हाँ, आज जब मोला पैसा के जरूरत पड़िस, ये तो जानत हस बेटी कि आज घर के सियानी ला तोर माँ ह करत हे तेला। सोना चांदी हे बोलेंव, सोना चांदी घलोक नइ हे कथे। एकर बारे में ते जानथस तुलसी? ते कइसे गोठियाथस गा? अगर पैसा के बारे में जानतेंव, त मैं तोला काबर छुपातेंव गा? तुलसी, लगथे बेटी, तोर बात मोला समझ में आथे। काबर, जब भी ते मोर संग बात करस, ते हंसते बदन में बात करस तुलसी। अउ आज तोला देखथंव बेटी, ते तोर चेहरा कइसे उतरे असन लगत हे। लगथे तुलसी, तहूँ तोर माँ संग मिले हस तुलसी। आज महतारी बेटी मिलके मोला बनावत हे तुलसी। वाह तुलसी वाह, आज मोर एक झन लइका के तोला छोटे ले बड़े करे हंव। अब आज तहूँ तोर माँ जइसे झूठ बोले चालू कर देस। ते बताबे तुलसी बताबे। ते नइ बता, ते नइ बता तुलसी। बाबूजी, मैं सच कहत हंव गा, पैसा अउ गहना के बारे में नइ जानंव। नइ जानस? आज जइसे तोर माँ ला घिल्ला घिल्ला के मारेंव ना, वइसे तोला घिल्ला घिल्ला के मारेंव। अच्छा तुलसी। ते नइ जानस? ते नइ बता गंगा, तुलसी। आज जइसे गंगा ला मारेंव, वइसे तहूँ ला मारहूँ, तब तो ते बताबे, ते सब मालूम हे। आज मैं हा सबसे बड़े गलती ये करेंव, जे दिन तोर माँ के कोख में 9 महीना के रहेंव ना, वही दिन मोला जहर दे के मार, तुझे हत्यारी। हट जा तुलसी, हट। बाबूजी, मैं एक बार नहीं, मैं 100 बार कह दूंगा, पैसा अउ गहना के बारे में नहीं जानंव। सब जानत हस। झूठ बोले चालू कर देस। तोर माँ जइसे तहूँ झूठ बोले चालू कर देस। वाह तुलसी वाह, आज तुंहर दुनों झन के चक्कर में रहूं तो मैं बर्बाद हो जाहूं, बर्बाद। आज सोना चांदी महतारी बेटी मिलके आज बेच खा गे, कल चल के मोर जमीन जायदाद महूं ल घर से बेदखल। निकल जा तुलसी। ते जैसे तोर माँ घर निकले से तो बाबुल तेरे बगिया की मैं हूँ एक गुटिया रे। मुझे घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो ना, मुझे घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो ना। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, आंचल में छुपा ले, मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले। तोला पैर में समझा दे, लेकिन मोर बात समझ नहीं आती। जब तक तोला मार नहीं पड़ी, तब तक मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी, बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, आंचल में छुपा ले कि मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं। ए गंगा, कान खोल के सुन ले गंगा, ये घैला पकड़, ये घैला पकड़, चाहे चोरी करके जिंदगी जियो या रोजी कमा के, ये घैला पकड़। अब मोर घर से तो दोनों बस। माँ, हमन ला घर ले निकालिस माँ, अब कहाँ जाबो माँ? कहाँ जाबो कथस बेटी? मैं ह तोला कहाँ लेगों बेटी? यहाँ तो कांटा खूंटी, जंगल झाड़ी, कहाँ जाबो बेटी? भीख देहू दाई मोला, आयो तोर दुआरी गो, आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी गो। भीख देहू दाई मोला, आयो तोर दुआरी गो। भीख देहू दाई मोला, आयो तोर दुआरी गो। आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी। ये तुलसी बेटी के आवाज लगत हे। अइसे का होगे ते मैं आज भौजी अउ तुलसी बेटी गली गली घूम के आवाज लगा के जाके पता कर लेथों। तुलसी, ये तुलसी। काका। चुप हो जा तुलसी। तुलसी, अइसे तुंहर घर में का के कमी हे बेटी, ते मैं आज तुमन भीख मांगत हो? अइसे का होगे बेटी? हमर घर में कहीं चीज के कमी नहीं हे गा, मगर हाँ, बाबूजी हमला पइसा अउ करधन के चोरी में घर ले मार पीट के निकाल भैया मार के निकाल दिस। वाह भैया वाह, आज ते तुलसी बेटी अउ भौजी ला मार के निकाल दिस। भौजी, ये जो तुलसी बेटी बोलत हे वो बात सच हे भौजी? हाँ बाबू। वाह भौजी वाह, मैं तोला वही दिन बताएंव भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले अइसे कहिके, लेकिन ते नहीं माने। अगर वही दिन मोर बात ला विश्वास कर ले रहते, आज ये दिन तुमला देखे के नौबत नहीं हो रहतिस भौजी। मैं का जानों बाबू, इहाँ मोर ऊपर अइसने हो जाही कहिके, मैं ह तोर विश्वास बात ऊपर नहीं करेंव बाबू। आज मैं ह तोला का शब्द नहीं कहि देंव बाबू। आज मैं ह तोर करा ना आँखी मिलाए के नहीं भौजी, वो बात मत कर भौजी। भौजी, कहेस तुमला भैया मार के निकाल दिस ते, लेकिन अब कहाँ दर दर ठोकर खात रहू? अब ये तुलसी बेटी ला धर के ते कहाँ घूमत रहबे भौजी? काकर घर में जाहू, काकर अंगना में जाहू, कोई भीख मांगहू, कोई भीख दिही, कोई लात मार के भगा दिही भौजी। ओकर से अच्छा तुमन मोर घर में चलो, अउ मोर घर में रहू भौजी। इहाँ कथस बाबू, मोर घर में चल कहिके कथस बाबू। इही बात ला एक बार का तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। तुलसी बेटी। हाँ। कहाँ दर दर ठोकर खात रहू बेटी, ओकर से अच्छा तुमन मोर घर में चलो अउ मोर घर में रहू तुलसी। काका, ते सही बात ला कहत हस गा। कहाँ खोर गली, कहाँ जंगल झाड़ी घूमत रहबो। हाँ बेटी। तेकर ले अच्छा तुंहरे घर जाके रहबो। हाँ बेटी, चल बेटी चल। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। अपने मन की मैं जानूं शिव के मन की राह। मत रो बेटी, मत रो। जब तक ये कक्का हवे, तब तक तुमला चिंता करे के बात नहीं हे बेटी। शिव का नाम। सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। भौजी, ये दे हमर घर में पहुंच गेन भौजी। हाँ बाबू। अउ ते तो जानत हस भौजी कि मैं काम करइया आदमी, काम में जाथों ओला। आज मैं काम में जात हों भौजी, घर में चावल दाल हवे, खाना बना लेबे अउ सुग्घर अकन ले ये तुलसी बेटी ला खाना खिला लेबे भौजी। तेहा कथस बाबू। हाँ। तेहा खाना ला पका लेबे अउ तुलसी बेटी ला खवा देबे कथस बाबू। हाँ भौजी। ते तो जानत हस बाबू, ते हमर घर में जा, ते तुलसी बेटी ह तोर बिगर खाना ला नइ खाय बाबू। सही बात ला। इही बात ला एक बार का तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। बेटी तुलसी, आज मैं तोर चेहरा ला देखथों तुलसी, कब के खाना खाहस, कब के नइ खाहस, आज तोर चेहरा एकदम मुरझाए चेहरा दिखत हे। भौजी आज खाना बनाही, ओकर बाद में ते खाना खा लेबे तुलसी। ते कइसे बात करथस गा? तोर बिना मैं खाना नइ खा सकों, तेला ते तो जानथस। हाँ तुलसी, ते बोलत हस वो बात सही हे बेटी, लेकिन आज ते भुखाए होबे तुलसी, आज खाना खा लेबे तुलसी। नहीं काका, जब तक ते काम ले नइ आबे ना, एक निवाला अपन मुंह में नइ डालों। वाह तुलसी, वाह मोर बेटी, आज ते मोर गैर हाजिरी में खाना नइ खाओं कहत हस। ठीक हे बेटी, आज मैं काम में जाए बर जात हों तुलसी, लेकिन काम ले मैं जल्दी वापस आ जाहूँ। ओकर बाद में हम दोनों कका भतीजिन बइठ के खाना खा लेबो तुलसी। ठीक हे तुलसी, मैं जात हों तुलसी। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। न धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। लाजवाब, जेकर जवाब नहीं रे। हे कोनो न कोनो आकाश मा, न धरती मा हे कोनो, हे, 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 न कोनो आकाश मा। हाय। हाय। आज तो बहुत सुंदर लगत हस यार। तोर सन जाहूं कहिके। अइसे? सुनत हस? हाँ। जे काम बोले रहे ना, वो काम ला कर डरे हंव। अब चल जाबो दूनों झन, अब बढ़िया खुशी खुशी जिंदगी बिताबो रे पगली। सुनत हस? हाँ। मैं जाए बर जाहूं तुम्हर घर में। अच्छा। लेकिन मोरो एक ठन बात हे जी। का बात हे? ए दुनिया वाले मन का कथे तेला जानथस? का कथे? सउत भला लेके सउत के लइका भला नइ होय कथे गा। अउ तें हमन अपन घर चल कहाथस, जब तक तें तोर बेटी ल जहर देके नइ मारबे ना, तब तक तुम्हर घर में कदम नइ रखों। ए, कन्या, ये का बोलत हस तें? अरे, हमर दूनों झन के बीच में लइका ला कहाँ लात हस तें? अच्छा, तोर लइका बड़े हो जाही, अउ मोला मौसी दाई हरे के घर ले निकालही, मैं कहाँ जाहूँ? वाह कमला, वाह। अगर एकर बात ला कोई माने बर कोई इनकार कर देथों, त ये पगली कोई डहर रेंग दिही। अइसे भी मैं अपन बाई ला मार पीट के घर से बाहर निकाल दे हंव। मैं ये दुनिया में अकेला हो जाहूं, बेघर के हो जाहूं। एकर से बढ़िया ओतिक बड़ काम ला करे हंव, यहू काम ला करे बर तैयार हो जाथों। ठीक हे कमला, तोर काम ला करे बर तैयार हंव, पर देख, मोला धोखा मत देबे यार। नहीं देंव जी। अइसे? चल ठीक हे, जइसे मोर काम होही, तोला तुरंत लेगे बर आत हंव। चल, बाय। बाय। चलो गा, मैं तो अपन बाई अउ अपन लइका ला मार पीट के मैं घर से बाहर निकाल दे हंव, पर ओमन ला कहाँ खोजों मैं, हाँ? अउ कइसे पता लगाओं? हाँ, सबसे पहिली, हाँ, न मैं नहाए खोरे नइ हंव गंगा। अउ देखत हस तलातल घाम अउ गर्मी कइसे हे तेला। मैं आज तुमन ला खोजत खोजत आत आत मोर चेहरा इतना दे कइसे दिखत हे तेला तो देखत हस ना तें। मोर शरीर गर्मी के मारे चुर गे हे गंगा। यदि कोई नल ले या बोरिंग ले या कुआं ले मस्त ठंडा पानी लाते, ठंडा पानी में नहातेंव, त मोर शरीर ला शांति मिल जातिस गंगा। का होही सियान, मैं ह लान देथों पानी ला, चला अंदर डहन। हाँ गंगा, लेकिन देख गंगा, जाए बर तो जात हस, लेकिन जल्दी आबे, मैं तोर आते तक के तोर इंतजार करत हंव गंगा। हाँ सियान। चल गा, अब गंगा ह तो बोरिंग चल दिस, पानी चल दिस। अब लगथे बेटी तुलसी अकेला घर में, ये बिस्किट में जहर मिला के लाहूं, ओ जहर वाला बिस्किट ला खवा दूं, तहन मोर काम आसानी से हो जाही। तुलसी। का होगे गा, काबर आस तें हा? ते कइसे करा हुर से सारी गोठियाथस तुलसी? देख बेटी, आज तुंहर मया में आज तुमन ला लेगे बर आए हंव तुलसी, खोजत खोजत आए हंव। अउ ते कइसे करा गोठियाथस तुलसी? यही मर गे बाजी की देखे ला आस? नहीं तुलसी नहीं, ते अभी छोटे लइका हस, तोला रीस अउ बुध अभी तोला पता नहीं हे तुलसी। का दुख का हे तेला नइ जानस बेटी, इही ला कथे तुलसी। अरे रीस ला रीस खाय, अउ दुख ला प्राण खाय कथे तुलसी। भइगे रहन देख, अगर तोला दिन मोर बर मया रिहिस ना, तो दिन घर ले मार पीट नहीं निकाल दी। हाँ तुलसी हाँ, अरे गलती तो बड़े बड़े से होथे बेटी, ते में अइसे का चीज हे तुलसी, लेकिन पर मोर बात ला समझ जा बेटी। आज तोला देखथों, कोन जनी कै दिन होगे खाना खाहस या नहीं खाहस, तोर चेहरा ला देखथों कइसे दिखत हे तुलसी। आज मैं हा जब तुमन ला खोजत खोजत आएंव बेटी, आधे रास्ता में जब मोला भूख लगिस त एक ठन किराना दुकान में गेंव। वो किराना दुकान में एक ठन बिस्कुट के पुड़िया ला लेंव। आज ये बिस्कुट ह मोर मुंह डहर नइ गिस, मोर मुंह के कवर बचा के तोर बर लात हंव तुलसी, तोर बर। देख बेटी, अरे पढ़ाए लिखाए लइका ला ज्यादा समझाए के जरूरत नहीं पड़े तुलसी, ते खुद समझदार हस बेटी। अउ अपन बाबूजी के कहना ला मान जा, आ जा तुलसी, आ जा बेटी। बाबूजी तो सही बात ला कहाथे, बाप तो बाप ही होथे। बाबूजी मोला माफ कर दे गा। सुनो तो तुलसी, तोला भूख लगे होही बेटी, ये बिस्कुट ला ते खा ले तुलसी। बाबूजी, ते बिस्कुट ला खा ले कथस गा। सुन ना, माँ हा पानी गे हे, माँ आही, तहन तीनों झन बइठ के खा लेबो ना गा। ते कइसे गोठियाथस तुलसी? तोर माँ हा सियान होगे, तोर माँ भूख ला सहि डारही, पर ते भूख ला नइ सहि सकस बेटी। तोर माँ आही, ओकरो बर लाहूं, वहू ला खवा दूं, ये ते खा ले बेटी। बाबूजी, ए बिस्कुट ला खाए बर तो खाहूं, मगर सुन ना, जब मैं नानचुन रहेंव, त ते मोला लोरी सुना के अपन हाथ से खवात रहे। आज ओसने लोरी सुना के अपन हाथ से खवा देना गा। सही बात हे तुलसी, ते छोटे रहे ना बेटी, जब भी मैं बजार हाट जांव, तोर बर खउआ लांव ना, खउआ खवाए के पहिली तोला लोरी सुनांव अउ खउआ खवात रहेंव बेटी। आज भी तोला लोरी सुनाहूं अउ खउआ खवाहूं। मोर गोदी में आके बइठ जा तुलसी। हव गा। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। बाबूजी, बाबूजी, मोर काला डोहारिस गा? बाबूजी, मोर चक्कर चक्कर लगत हे। माँ! तुलसी, लगथे वो काम होगे, अब मोला इहां से चलना चाहिए। माँ। माँ। तुलसी, तुलसी। उठ ना बेटी। जिनके सर पे ममता की दुआएं हैं, किस्मत वाले वो हैं जिनकी माएं हैं। दर्द तो होता है पर जान नहीं होती, उनसे पूछो जिनकी माँ नहीं होती। लोरी सुनाती है, पलने झुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। चंदा सही मोर बेटी, हीरा सही मोर नोनी, तैं कइसे सुत गेस वो तुलसी, काबर नइ बोलस वो? तैं कइसे सुत गेस वो बेटी मोर, काबर नइ बोलस वो? उठ ना बेटी, आँखी खोल ना बेटी। चलो गा। एती आज मोर तुलसी बेटी बोले कि काका तैं जब तक काम ले नइ आबे तब तक खाना नइ खावंव अइसे के। अउ आज मोर रस्ता देखत होही बेटी तुलसी ह कि कतिक जान काका आही तब खाना खाहूं अइसे कही। चल मैं घर में जाके पता लगा लेथंव कि भौजी हवे कि नहीं अउ तुलसी बेटी हवे कि नहीं। तुलसी, ये तुलसी, तोला का होगे बेटी? देख ना बाबू। तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। वाह तुलसी, वाह, तैं मोला आज का बोले रहे तुलसी कि काका जब तक तैं काम ले नइ आबे तब तक खाना नइ खांव, तैं आबे तब दोनों काका भतीजिन खाना खाबो अइसे कहिके। वाह तुलसी वाह, आज ये तोर काका तोला आवाज लगाथे तुलसी, उठ जा तुलसी, अउ चल खाना खा लेबो तुलसी। बाबू। हाँ भौजी। तुलसी ला पानी पिया देतेस बाबू। ठीक हे भौजी, तैं पानी पियाए ला कहत हस, मैं एक गिलास पानी लाके तुलसी बेटी ला पानी पिला देथंव। उठ ना रानी बिटिया वो। तुलसी, ये तुलसी, ये पानी ला पी ले बेटी। कुछ बोल ना उठ जा बेटी। मोर सोना रे। तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। तुलसी, उठ जा, उठ जा बेटी। भौजी, मैं एक काम करथों भौजी, एक तो हमर तुलसी बेटी बचपन के माँ संतोषी के पूजा आराधना करत आत रहिसे। आज मैं माँ संतोषी के मंदिर में जाके पूजा आराधना करके आ जाथों। हो सकथे हमला हमर माँ संतोषी हमर ऊपर दया कृपा करही, ते जरूर हमर तुलसी बेटी हमर सामने खड़े हो जाही भौजी। हे माँ संतोषी, आज मोर तुलसी बेटी मोर अंगना में पड़े, आज ओला मोर सामने खड़े कर दे माँ, खड़े कर दे। वाह माँ, आज मोर तुलसी बेटी ला खड़े कर दे माँ। कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवा, तुहिला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान। तुहिला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान। कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवा, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवा। तुहिला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान। तुहिला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान, मोर पथरा के भगवान, मोर पथरा के भगवान। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। वाह तुलसी, मैं आज तोला मोर घर में लाएंव, मोर घर में रहूं अइसे कहिके, अउ आज तोला मोर घर में अइसे का मिल गे अउ काला खा हस, अउ आज तैं लाले लाल उल्टी करत हस तुलसी। कका, बाबूजी आ रहिसे। हाँ। बाबूजी बिस्कुट ला दिसे, ओ बिस्कुट ला खाएंव, ओकर बाद का होइस कुछ? भैया आ रहिसे, अउ भैया तोर बर बिस्कुट ला रहिसे, अउ बिस्कुट ला खाए के बाद में कुछु पता नइ चलिस तोला। एकर मतलब बेटी, आज भैया तोर बर जो बिस्कुट ला रहिस तुलसी, वो बिस्कुट में जहर मिला के तोला खवा के चले गे तुलसी। वाह भैया वाह, आज तोर एक झन औलाद रहिस, हीरा जइसे तोर बेटी रहिस, ओला तैं जहर खवा के चले गेस। का होइस भैया, आज तैं जहर खवा के चले गेस तैं, लेकिन ये दुनिया में मैं तोर सरी भैया आज तक नइ देखे हों। वो तो अच्छा होगे कि माँ संतोषी के कृपा से हमर तुलसी बेटी हमर सामने खड़े हे। भौजी, बेटी तुलसी, चल बेटी, माँ मंदिर में जाबो, अब पूजा आराधना कर लेबो, ओकर बाद में घर वापस आ जाबो। करती हूँ तुम्हारा व्रत मैं, स्वीकार करो माँ। मंझधार में है अटकी, बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। मंझधार में है अटकी, बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन, मैं ये वादा निभाऊंगी, मैं ये वादा निभाऊंगी, मैं ये वादा निभाऊंगी, मैं ये वादा निभाऊंगी। हाय। हाय। सुनत हस? बोल ना। आज तो मैं बहुत खुश हों यार। काबर? अब महूँ खुश हों, तोला लेगे बर आहूँ कहिके। लेगे बर आहस कहिके? हाँ। त मैं बोले रहेंव ते काम होगे? होगे। ते कहे रहे ना, तोर लइका ला जहर दे के मारबे, त तोर घर में जाहूँ कहिके। मैं अपन लइका ला जहर दे के मार देंव, अउ दूनों झन जाबो, अउ बढ़िया खुशी खुशी जिंदगी बिताबो। सही मार दे? हाँ। सुनत हस? हाँ। ते हा मोर बुध में आके अपन बाई ला घर ले मार पीट के निकाल देस, अउ अपन लइका ला जहर दे के मार देस। तोर असन हत्यारा, तोर असन पापी ये दुनिया में कोनो नहीं का। ओए, चुप रह। तोर दिमाग खराब होगे का? अउ ते हा मोला अपन घर चल कहाथस, अउ कहूँ पर के बुध में आके मैं महूँ ला ओसने घर ले मार पीट के निकाल देबे त। ए, कमला! तोर असन हत्यारा ला चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। ए, कमला! जबान में लगाम लेके बात कर, कमला। तोर असन इंसान ऊपर तो ना मैं खखार के थूकथों गा। वाह रे हत्यारी, वाह रे चंडालिन। नहीं कमला, तैं मोला छोड़ के मत जा। मैं तोर बिगर नहीं रह सकों कमला। कमला, नहीं कमला, नहीं कमला। वाह रे हत्यारिन, वाह रे चंडालिन। आज मोर खेलत खात जिंदगी में आगी लगा के मोला ठुकरा के चल देस। वाह रे गंगा वाह, मोर गंगा का कही। वाह रे कमला, आज ये गांव के दाई दीदी भाई बहनी मन मोर ऊपर आज थूकही भगवान। वाह रे हत्यारा, वाह रे चंडाल, आज पर नारी के बुध ला आज मान के तैं तोर लइका ला मार डरे कही। आज दुनिया, दुनिया मोर ऊपर थूकही भगवान। मैं का करों भगवान? वाह रे कमला, इही ला कथे कमला। का जानेंव कमला तोर सन प्यार करेंव। सीता कस बाई ला घर ले निकालेंव। हीरा कस बेटी ला जहर खवाएंव। रानी कस बइला तेरा विधाता। मैं तो भानी कस बइला फंदा गेंव विधाता। सुखबली मैं तो बिहाव करेंव। अपने हाथ में घाव करेंव। मैं तो भानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले फंदा गेंव। मैं तो भानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले फंदा गेंव। मैं तो भानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले फंदा गेंव। मोर असन हत्यारा ये दुनिया में कोन होही माँ? ये तो भैया के आवाज लगत हे, लेकिन अइसे भैया ला का हो गे? आज पहली बार, जिंदगी में पहली बार माँ संतोषी के शरण में कदम रखे। अउ अइसे का हो गे हे? आज भैया माँ संतोषी के मंदिर में आके आवाज लगाथे। ये भैया। भाई दरबार। वाह भैया, आज पहली बार माँ संतोषी के मंदिर में तोला देखत हों। अइसे का हो गे भैया, तेमे आज मंदिर में आके तैं आवाज लगाथस? मैं का मोर दुख ला बताओं मोर भाई, आज मोर से बहुत बड़ा गलती हो गे मोर भाई। वाह भैया वाह, बहुत बड़े गलती हो गे कहत हस। यही ला पहली ले सोचे रहते भैया, ते आज तोला ये दिन देखे के नौबत नहीं होय रहतिस। आज तैं पर नारी के बुध में आके पूरा तैं अपन घर ला पूरा खवाल करके रख देस। वाह भैया वाह, तोर असन भैया तो ये दुनिया में नहीं देखेंव। अउ तोर असन भैया ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। तैं सोचे होबे भैया कि आज मैं कमला के मया जाल में फंसे के बाद में मैं अच्छा कमला के साथ में खुशी खुशी जिंदगी बिताहूँ अइसे कहिके, लेकिन आखिर में तोला का मिलिस भैया, का मिलिस? भाई दरबार। हाँ। मोर से गलती हो गे, मोला एक बार माफ कर दे। वाह भैया वाह, आज तैं मोर से माफी मांगत हस, वही ला पहली ले सोचे रहते, ते यही ला कहे गे भैया, बिना विचारे जो करे अउ सो पाछे पछताए, बिना विचारे जो करे अउ सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपने अउ जग मा होत हंसाए कथे भैया। आज तोला ये दुनिया हंसत हे अउ तैं मोर से माफी मांगत हस। आज तोर एक झन औलाद रिहिस, हीरा जइसे तोर औलाद रिहिस, ओला तैं जहर खवा के चले गेस। सीता जइसे तोर बाई रिहिस, ओला घर से मार के निकाल देस। वाह भैया वाह, अउ आज तैं माँ संतोषी के शरण में आके माफी मांगत हस। हाँ मोर भाई, एक बार तो मोला माफ कर दे मोर भाई। भैया, अगर तोला माफी मांगना हे, ये बइठे चार समाज गंगा अउ ये माँ संतोषी तोर सामने हवे भैया, तैं ओकर मन से माफी मांग ले भैया। भाई दरबार, ये माँ संतोषी मोला माफ तो कर दिही ना मोर भाई? हाँ भैया, काबर माफ नहीं करही भैया? तो सुन मोर भाई। हाँ। अगर माँ संतोषी मोला माफ कर दिही तो मैं तर जाहूँ मोर भैया। यदि कोई नहीं माफ करिस, तो ये मंदिर में खुरच खुरच के मर जाहूँ मोर भाई। ठीक है भैया, माँ संतोषी के शरण में चले जा और माफी मांग ले भैया। पर मैं मंदिर तक कैसे पहुँचों मोर भाई? आज तो मोर दूनों पैर नहीं चलत हे मोर भाई। वाह भैया, आज माँ संतोषी जैसे ते करनी करे हस, वैसे तोला आज फल मिलत हे भैया। लेकिन माँ संतोषी के सामने हवस, वतना दूर से जैसे आहस, वैसे ते माँ संतोषी के शरण में चले जा भैया। ठीक है मोर भाई, ठीक। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर सिवा कोनो नइ हे मोर, तोर सिवा कोनो नइ हे मोर, हो गे हे कल्लाई, मोला गोदी मा बला ले दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। बोलो महामाया माई की जय। वाह, वाह। धन्य हस माँ, धन्य हस माँ। आज मोर असन अभागा ल ते माफ कर देस माँ। तोर एहसान ल मैं कभी नहीं भूलों माँ। भाई दरबार। हाँ भैया। मोर से बहुत बड़ी गलती हो गे, मोला माफ कर दे मोर भाई। भैया, ते आज अपन के छोटे भाई से माफी मांगत हस। तोला मैं पहले बता चुके हों भैया कि ये बैठे चार समाज गंगा, दाई दीदी, भाई भैया मन हे, उकर से ते माफी मांग ले भैया। हाँ मोर भाई, ठीक है मोर भाई, मैं माफी मांग लेथों। देखो दीदी हो, देखो भैया हो, आप मन के सामने हाथ जोड़ के मैं माफी मांगत हों, मोला माफ कर देव। आज के बाद अइसन गलती दोबारा मैं कभू नहीं करों मोर भैया हो, कभू नहीं करों दीदी हो। भाई दरबार। हाँ भैया। लेकिन मोर कमला कहाँ है मोर भाई? ते कमला के बारे में पूछथस भैया? मोला तो कमला के बारे में पता नहीं है भैया। ऐसे कोई बात नहीं, पर मोर गंगा ला तो ते जानत होबे मोर भाई। हाँ भैया, ते भौजी के बात करथस। हाँ। भैया, आज तुलसी बेटी जिंदा है भैया और भौजी मौजूद है भैया। का बोलत हस मोर भाई? हाँ भैया, तो अगर तोला विश्वास नहीं होही, ते मोर घर में चल, मोर घर में तोला भौजी और तुलसी बेटी जरूर मिलही भैया। तुलसी जिंदा है? हाँ। अरे तुलसी ला तो मैं जहर दे दे रहेंव, तुलसी जिंदा है कथे, वाह भगवान, इही ला कथे मोर भाई। अरे मारने वाला से बचाने वाले बड़े होथे। वाह भैया। लेकिन ये एक बात है मोर भाई। हाँ। ओ कमला बाई हत्यारिन, आज मोर खेलत खात जिंदगी में आग लगाइस, आज मोला बिगाड़िस, आज मोर गांव के मोर कोई भाई ला मत बिगाड़े मोर भैया। ओला ते धर के ला, कोन मेर हे, ओला दूनों भाई मिलके ऐसे सबक सिखाबोन मोर भाई। ठीक है भैया, ते बोलत हस, मैं कमला बाई ला खोज के तोर सामने लाके खड़े कर देथों भैया। जल्दी ला मोर भाई। अब मैं वो कमला बाई ला कहाँ खोजों? अब भैया बोल दे हे कि भाई, ते कमला बाई ला कैसे भी करके खोज खुजा के मोर सामने लाके खड़े कर, ऐसे कही। अब मैं कोन ला पूछों, कोन ला? हाँ, लेकिन ये देवी हवे, अगर हो सकथे, काबर वो एती वेती घुमैया आदमी है, ओला पता होही तो वही ला पूछ लेथों। अरे ये देवी हवस का जी? काय गा? अरे वो कमला बाई ला जानथस का जी? हाँ, जानथों ना। अरे, केदे डहा हबे जी? गली तीर ते जात रहिस गा। गली डहा? हाँ। कइसे गोठियाथस यार? मैं गली ती ले अभी आहों, मोला कोई कर नहीं दिखिस। अउ ते कथस गली ती घूमत हे कहिके। काकरो कर बइठे होही, देख ना गा। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं अउ वही गली में जाके कमला बाई ला पता कर लेथों अउ कमला बाई ला भैया के सामने में धर के एला मैं एती एती खोजत हों, ये कमला ला देख, यहाँ कर खड़े हे। लेकिन एला अब कइसे लेगों भैया के पास में? लेकिन एला तो आवाज लगाए चल। अरे ये कमला। अई, तोला कथे का या? देखत हो नोनी हो, मैं ह कमला ल चिल्लात हूँ, तुमन ला कहत। अरे ये कमला। जा ना या, बलात कथों ते। अरे आघू डहा ले आवाज नहीं आथे, पीछे डहा ले आवाज आथे, मुड़ के देख। अई, ते कोन हरस गा, मोला काबर चिल्लात हस? ते मोला कहाँ चिन्हबे? कभू देखे रहते ना, तब चिन्हते। अउ महूँ तोला कभू नहीं देखे रहेंव, लेकिन अब देख डरेंव। ए बता, कोन गाँव रथस? मैं तो इंचे रथों गा। कहाँ? ए धनगांव में? त? बड़ विचित्र के बात करथे, महूँ धनगांव के हरों, आज तक एला देखे नहीं हों। अउ वहाँ धनगांव में रथों कथे। ये बता, ते पहिली कहाँ रहत रहे हो, नया नया दिखथस? डौंडी लोहारा में। डौंडी लोहारा में? त के दिन होय इहाँ आय हस ते हा? वो तो महीना भर ले ज्यादा होगे गा। महीना भर ले ज्यादा होगे, है नी? तोला डौंडी लोहारा में काकरो घर नी दिखिस होही बिगाड़े बर। ते आज हमर धनगांव में आके हमर राधू भैया के घर इतना सुख सुम्मत से चलत रिसे, ओला पूरा नाश कर देस। कइसे? ये दई गंगा जल। कइसे? देखत हो जी, वो गंगा जल बना दिस। अउ हरामी दई हमर का गंगा जल हवो, मोला नी पूछे, एको का नी पूछे, आहूँ तान लुगरा दे लगही कहत रिस होही। हाँ, दे दे, ओकर गंगा जल, लुगरा उगरा दे दे, अउ एक आध ठन। ए दिया दे। तोला का होगे कथों, ते हा काबर मारत हवे? त ते आथस के नी आस? मैं नी आंव दई, ते मारथस। कि मैं आंव? आंव। चला, एती आ। त ते काबर मारत हस? एती आ ना, तहन बतात तोला। आज तोर असन नारी ये हमर धनगांव में हो जाए, ते हमर धनगांव कइसे? हैं? अउ का बिगाड़े हों, काबर मारत हस का? आज तोर कारण तुलसी बेटी अउ भौजी, अब कतना दर दर ठोकर खा हत्यारिन। तुमन ये बताओ दाई हो कि अइसन बाई ला हमर धनगांव में रखबो का? काबर अगर हमर गांव में रही ना, आज राधू भैया के घर ला बिगाड़िस, कल चल के काकरो घर ला अउ बिगाड़ दी। ओकर से अच्छा एला हमर गांव में नहीं रखना है, एला हमर गांव ले निकालना जरूरी है। सही सही बता, ते काकर बुध ला मान के, काकर बात ला मान के ते राधू भैया घर ला करे हस? मैं काकर बुध ला मानों ते में? अइसे, ये सारी करनी तोर हरे। सही सही बता, काकर बुध ला मान के ते अइसने काम करे हस? मैं काकरो बुध ला नहीं माने कहत ना। काकरो बुध ला नहीं माने, सच सच बता। कइसे गोठियाथस गा? मैं काकर बुध ला माने ते में? चल ठीक है, ते मतलब ये तोरेच करस्तानी है। ते अपन मन के राधू भैया घर जाके ओकर घर ला पूरा नाश करे हस। अब ये बता, जो कनिहा में करधन पहिने हस, वो करधन काकर ए? मोर हरे। तोर हर, सही कहत हस? त कइसे झूठ बोलत हों? ओ मोर महाप्रसाद बैठे हे, पूछ। हमन गोदी माटी में कमा नहीं आ। केदे हरे तोर महाप्रसाद? वाह दे। भैया। त? हवो, केदे हरे एकर महाप्रसाद? हव, दुनों मितानिन गोदी माटी में जात रहे हो का? अउ ये करधन ला ले हो का? ते तहू मन गे रहे हो का? देखत हस तोर महाप्रसाद के चाल ला, भौजी के करधन ला पहिने हे, अउ वो मोर करधन ए कहत हे। ये बता, चल ठीक है, तोर करधन हरे मैं मानत हों, लेकिन मोला इतनाच बता दे, वो करधन ला कतिक में ले हस, तब तो मानहूं कि तोर करधन है। चल बता, कतिक में ले हस? तो हम कतरो में लेन, तोला का करना? हाँ, अगर तोर करधन रहतिस अउ ते खुद जाके ले रहते ना, तब तोला पता रहतिस करधन के रेट, कतिक में ले हस ते हा। वो करधन तोर कनिहा में शोभा नहीं देथे, वो करधन निकाल। भौजी के करधन ला पहिन के मोर करधन ए बोलत हस, करधन ला निकाल। त कइसे मोर कनिहा में नी जचत हे? निकाले ल कहत हों ना तोला करधन। त निकालत हों त। चल निकाल। अब ये बता, करधन ला दे रे। अब भैया तोला 10,000 पैसा दिस, ओ पैसा कहाँ है? वो 10,000 पैसा कहाँ हे? कहाँ के पैसा? कहाँ के पैसा? सही सही बता, कहाँ के पैसा मत कह। दरबार भैया। अरे का होगे जी? वो 10,000 ला अपन भाई ल दे हे गा। अइसे? चुप रे दोगला, नी दे हों। दोगला, सही बात हे। वो बिल्कुल देवी देखे ही, काबर एती एती घुमैया हरे। अउ महूँ देखे हों कि 10,000 पैसा ला तोला ला दे हे। अउ कहाँ के पैसा? वो पैसा कहाँ हे ये बता। नहीं जानों। नहीं जानस? कोन ला दे हस? अउ कहाँ करे हस वो पैसा ल बता। नहीं जानों का। नहीं जानस? तोर भाई ल दे हे कहिके बताथे, अउ ते नहीं जानों का। सही बात हे, तोर भाई ल दे हस कि नहीं दे हस? दे हों। दे हस ना? कइसे अब सच उगलत हस, पड़त हे तब। एक काम कर, तोर भाई ला बुला अउ वो 10,000 पैसा ला वापस कर। ए भोंदू रे, कहाँ हस, आ ना रे? जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। ए, भोंदू भैया। जिंदाबाद। इन लोग क्या कर रहा है? इन लोग पूरा सूत रहा है। हाँ, हाँ। हेलो। यहाँ इतना बड़ मंत्री आ अरे, रहा है। अरे, मंत्री आय, उठा ओला। उठा, उठा। भोंदू भैया। जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। कुर्सी लगा, कुर्सी लगा, कुर्सी लगा। भैया, भैया, कुर्सी, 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 कुर्सी। लगा कुर्सी, कुर्सी। एक और, एक और, एक और। बैठो, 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 बैठो। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो, बिराजो, बैठो, बिराजो, बैठो, बिराजो। ऐसा। चलो, चालू करो हमारा मंत्री के बारे में स्वागत, उद्घाटन पूरा। भोंदू भैया। जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। हमारा भोंदू भैया कैसा हो? चोरहा। कोन हे रे, कोन हे? कोन हे रे, कोन हे रे? कोनो चोरहा कहिथे? हमर नेता ल चोरहा कथो रे। हमन आज तक एला जुटहा चोट्टा नहीं कहे हन, वो चोरहा कहा। चोरहा कथे। मैं फायरिंग कर दूं भाई, बता देथों। हाँ। चलो, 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 आगे बढ़ो, आगे बढ़ो। आज ए गांव में हमर भोंदू भैया नेता बन गया है। एकर बर ए गांव के जम्मो नर नारी मन ला जय जोहार कथन। त हमर नेता के स्वागत में ए गांव के आनी बानी के मैडम लोहारिन बाई खड़े होही अउ ओकर उपलक्ष्य म गाना गाही। तमा व चैला, रूसी व छैला, तमा व चैला, रूसी व छैला। ते हा नानचुक कुर्सी नहीं संभाल सकत हस, त ते जनता ल कइसे संभालबे कथस? ताली, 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 जोरदार ताली बजाओ हमर नेता के लिए। बजा न वो दीदी, ते काबर नी बजास वो। ताली बजा, ताली, ताली। यहाँ के आनी बानी के मैडम ह इतना जोरदार स्वागत गीत गाइस, हमर नेता सुन के कुर्सी उलट गे। त ए आगमन के खुशी म एकनी ओला अउ लमा देथन। लमात हुए ए गांव के महिला मंडल के अध्यक्ष तेलिन बाई टिंग ले खड़े होही, अउ वहू एक ठन गाना गाही। मन मा बांधी के राखी हावंव गा, भैया तोर बर दू ठन गा। मन मा बांधी के राखी हावंव गा, भैया तोर बर दू ठन गा। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। भैया तोर बर दू ठन बात, मन मा बांधी के राखी हावंव गा, भैया तोर बर दू ठन बात। ताली, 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 ताली। भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमर नेता कैसन हो? भोंदू भैया जैसा हो। हमर नेता कैसन हो? भोंदू भैया जैसा हो। जोरदार ताली, जोरदार ताली। हमर नेता के स्वागत में इहाँ के महिला मंडल के अध्यक्ष तेलिन बाई घलो जोरदार गाना गाइस। एकर लिए जोरदार ताली। ताली। बजाओ, बजाओ, बजाओ। कैसे नहीं बाजे डहार रे? अब ए गाना वाना ल इकर चुक ले मड़ा देथन। हाँ, हाँ। अब स्वागत के कड़ी ल सुलगाथन। हाँ। स्वागत के कड़ी ल सुलगात हुए ए गांव के आनी बानी के मैडम अपन पूरा समस्या ला हमर नेता के आगू म मड़ाही। हाँ। नमस्कार नेताजी, तो मोर ये मांग रहिस नेताजी, सबसे पहले मोर बर आंगनबाड़ी बनाहू, काबर कि लइका मन ला मैं अपन घर में पढ़ात हंव, अउ उहाँ किचन के व्यवस्था करा देतेव, फ्लोरिंग करा देतेव, अउ छोटे से अउ मांग नेताजी, मोर बच्चा मन ला रोज के अंडा मिलना चाहिए, जूस मिलना चाहिए, अउ खेले कूदे बर गार्डन के व्यवस्था करा देतेव नेताजी। बस यही मोर मांग रहिस नेताजी। जोरदार ताली, जोरदार ताली। अरे, हमन नेता के स्वागत नहीं करेन का जी? अरे, तहन हमन ला नंगत गारी दी बाद स्वागत करवा। हाँ, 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 हाँ। ए गांव के महिला मंडल के अध्यक्ष तेलिन बाई खड़े होही अउ हमर नेता के साथी में, ओला का कथे? हाँ, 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 हाँ। ओकर साथी में बिल्ला ठोंकही। जोरदार ताली, ताली, ताली। ताली बजाओ, ताली। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमर नेता कैसन हो? भोंदू भैया जैसन हो। त ए स्वागत ला गठरी बांध के मड़ा देथन। हो। अब उद्बोधन, लास्ट उद्बोधन एकरे रही। हो। ये गांव के पूरा समस्या ला बताही। हाँ, बताही। अउ हमर नेता के मुंह मारही। नमस्ते नेताजी। नेताजी, वैसे तो आप मन के कृपा दृष्टि हमर गांव म बने हुई हे, फेर देखो ना, जैसे जैसे गर्मी बढ़त जाथे, हमर गांव पेयजल के समस्या बहुत बढ़ जाथे नेताजी। ओकर वजह से आप मन से अनुरोध रहिसे कि हमर गांव में घरों घर नल लगवा देते नेताजी। होगे, होगे। एक ठन अउ छोटे से मांग रहिसे नेताजी, हमर गांव में कांक्रीटीकरण नहीं होए, पूरा गांव में गली गली में आप मन कांक्रीटीकरण करवा देते नेताजी। अब होगे। एक ठन नानचिक अउ बचे रहिसे। पूरा लस खवा दी। नेताजी, हमर गांव में सार्वजनिक शौचालय नहीं हे, आप मन के कृपा रही ते हमर गांव में सार्वजनिक शौचालय बनवा देते नेताजी। हो गया। एक ठन अउ बचे रहिसे नेताजी, ये दे बारिश होथे तहन गड्ढा वड्ढा में पानी भर जाथे, तहन हमर गांव में एकदम ज्यादा मच्छर हो जाथे नेताजी। आप मन से अनुरोध रहिसे कि मच्छर के निराकरण बर कोई से भी नियमावली निकाल देते नेताजी। अब होइस? हाँ महोदय, होगे। मोला जनात रहिस फेर, बैठ। त अपन उद्बोधन ला रखिस, ताली नी बजाओ, अतिक बड़े बड़े मांग रखिस हमर महिला मंडल के अध्यक्ष साहब, अब आखिरी बेरा, जाए के बेरा, हमर नेता हा ओ सब्बो चीज ला मड़ाए हे, समस्या ला, तेल उठाए ल चघथे, ते नी सके, तेन ओला अउ दबा दिही। बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। सभा में विराजमान धनगांव के समस्त डउका जातों एवं रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाले डोकरी ढाकरियों एवं सुंदर सुंदर टूरी टानकियों एवं चौर चबाए बोकरा अउ पक्का मुड़ी के डोकरी डोकरा। हाँ, तो ए गांव आएन, ए आंगनवाड़ी के मैडम रखिस समस्या किचन के, हो जही, लेकिन हर लइका रोज दू दू अंडा मिलना चाहिए, कोई लइका अइसे काड़ी बोब के नहीं दिखना चाहिए। तोर मांग पूरा हो जही, एकर मांग रिहिस नल के, घरो घर नल लग जही, फेर ओम 2 साल तक अभी पानी नहीं निकले। ओ काबर? टंकी व्यवस्था कराए लगही। तब तुमन नेता हो तो जल्दी बना देते हो। अभीच बन के आए हों, 2 दिन होय। ता ओला बोर ला नी कोड़ा देते। अभी बरसात में धान पान लुआही तब मशीन आही, बोर मशीन। ऐसे? हाँ। अउ एक अउ समस्या, ए गांव आएन, त ए गांव के सियान मन किहिन। किहिन, किहिन। ओ का कथे गोल गरवा मारथे तेला? ए, गोवर्धन। ए! तेरी जात का पैदा मारूं। उसको गोवर्धन नहीं बोलता है, उसको गोठान बोलता है, गोठान। हाँ, ते गांव के सियान मन किहिन कि हमर गांव के गौठान में गोल्लर बैठाव, गोल्लर बैठाव। हाव, हाव, किहिन। हमन कई जगह गोल्लर बैठाएन। हाव। वो गोल्लर बैठे के बैठे रहि गे, आज ले नी भुकराथे। मैं काला माढ़ाबो। उसको हटाओ, वहाँ भैंसा बैठाओ। तहन भैंसा भुकरही। वो बैठे रही कम से कम। अउ एक अउ समस्या, मैं लोहारा रोड में आथों जाथों त देखथों, हाँ, हाँ। गांव गांव यात्री परीक्षालय बने हे, बने हे, बने हे। पशु चिकित्सालय बने हे, बने हे। फेर यात्री परीक्षालय में कोई आदमी मन नहीं बैठे। हाँ, हाँ, हाँ। काकरो पान ठेला, काकरो होटल में जा खुसरे रथे। खुसरे रथे। तो यात्री परीक्षालय सुन्ना देख के उहाँ एक कुकुर कुतरी मन बैठे रथे। बड़ा समस्या हे साहब। त उकर मन बर एक ठन ऑफिस बनाबो। काकर बा? कुकुर बा? जितना कुकुर घूमथे तेला उंचे लेके कोई लाना हे। अउ एक अउ समस्या मच्छर के। अब लास्ट घोषणा हे, ये गांव ला 7 दिन के अंदर मच्छर मुक्त करना हे, तो हफ्ता में हर घर ला 2 दिन मुरई साग रांधना हे। ओ काबर? 7 बजे शाम कुन धोही मांजही, हाव, हाव, हाव। कढ़ाई में फोरन दिही, हाव, हाव। कोई 9 बजे ग्रहण करही, हाँ, हाँ, हाँ। कोई 10 बजे ग्रहण करही, हाव। काकरो असर 11 बजे बताए के चालू कर दिही, ये तेरे। काकरो 2 बजे बताए के चालू कर दिही, ओहो। सुबह तक पूरा फाइनल मैच हो जाही। मतलब एक भी भूसड़ी नहीं बाचे। नी रहा, पूरा 1 किलोमीटर दूरिहा भगा जाही। तो ये गांव मच्छर मुक्त बनाना हे, तो हफ्ता में 2 दिन मुरई साग रांधना हे। रांधना हे ना। तो एक काम करो, आज हमला जाना कहाँ हे? आज हमला गरियाबंद डीही पारा जाना हे। गरियाबंद कर जाना हे ना? हाँ। तो एक काम करो, तुमन जाव रहू मोर गाड़ी करा। हाँ। ए गांव में रथे मोर दीदी। हाँ। अब मातर में आइस देखे बा, हाँ। ते मोर कर नी आइस कही, मैं ओकर से मिल के आत हूँ। चलो, आओ। चलो, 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 सामान उठाओ। अरे, ओए, ओए। ए काकर घर बाई हे रे? देखा तो साहब, अब भी चेक कर देथों। या, एला नहीं जाने जी? नहीं। ये तो हमर घर के, हमर घर के। कब कब बिहाव कर डरे यार? वाह। ये तो हमर घर दीदी हे रे। तबे त कहत हों, भाटो कबे के। या, गौ, एक नंबर स्मार्ट हे जी। का हे जी? तोर दीदी हे जी। कस रे, कहाँ गे रेहेस ते रे? मैं बोले रहेंव ना, मंत्री बनने वाला हूँ कहिके। बन गेस रे? ता। चल ना रे, तोर बर मिठाई ले हूँ। गौ। ता। जीते कहिके। ताई। चल दीदी, चलो। ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा, ले ले तुम गोही लहर गंगा, ले ले तुम ना। ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा, ले ले तुम गोही लहर गंगा, ले ले तुम ना। काया माया के नहीं है भरोसा, काया माया के नहीं है भरोसा, पी पानी, पी ले तुम गोही पी पानी, पी ले तुम ना। ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा, ले ले तुम गोही लहर गंगा, ले ले तुम ना। चल जल्दी ला वो। ए बइठ ए मेर। कोन से मिठाई ला हस? लगथे कमला बाई अपन भाई ला ला डरिस। गाड़ी मिठाई खाबे नहीं? वो नरी म गड़थे वाला मतलब। ले रे। ये कमला। काय? कहाँ हे तोर भाई ल बुला के ला डरे हो? बइठे हे, बइठे। बइठे। जय राम जी भोंदू। जय राम, जय राम। या, आज तो मस्त एकदम शूटिंग शाटिंग से आज जी, वा हार वार पहिन के। ते ए बता, ते चुनाव दिन कहाँ मरे रहे कथे? अरे चुनाव होगे जी। अब का हे, मैं हा, मोला कम से कम 6-7 महीना होगे बाहर रहे हों ते। ये दे आज मातर माने हन, त चल मातर हे कहिके आ हों, त मैं कहाँ ल जानहूँ यार चुनाव ला? अउ ते कथस कहाँ गे रहे कहिके, कमाय ल गे रहेंव मैं हा। जा बेटा, तोर आवास नहीं मिले अब। अइसे? आवास मिले या मास मिले, मतलब ते चुनाव में खड़े रहे, हे नी? त तोर चुनाव चिन्ह का रहिसे? मोर चुनाव चिन्ह रहिस खटिया छाप। खटिया छाप, वाह भोंदू, आज ते चुनाव में खड़े रहे हों कहत हस, अउ खटिया छाप मोर चुनाव चिन्ह रहिस। आज तोला खटिया में सुता हुई। अरे। मार खवाए बर ला, ते मिठाई खवाए बर ला? लोग ला, ये हमर धनगांव के जनता मन ला उल्लू घुमा के बने हो कहिके कहत, गली गली नारा लगात हस, हे नी? अति जोर से मत मारो न यार, चर्राथे वो। मोला ये बता, आज तोर कारण राधू भैया के घर पूरा होगे, कइसे? अउ नेता बन गेंव कहत हस। मोला ये बता, एती आ रे, ए परा, तोर दीदी तोला 10,000 पइसा दिस, वो पइसा कहाँ हे? कइसे, कइसे, कइसे बात करथे ना? दे हे, दे हे, दे हे, दे हे। दे हे ना? कहाँ हे? त कइसे अतना च रे? अउ बाकी पइसा? अउ डरे नरे ना, नरी ना, नरी ना, ना। आहा रे, मतलब हमन भेंट लगबो दोनों भाई बहिनी, तहन रोवत हे कहिके छोड़ दिही कहिके सोचत होबे। ए परा रे, 10,000 पइसा ला देब दे रे, अउ जो 50,000 के गहना दिस, वो गहना कहाँ हे? मोर नी दे। नहीं दे हे? दे, दे। नहीं दे हे। कहाँ हे त वो गहना? देव जी का लपत, जी का लत देथे रचा। कहाँ हे? बेच देव। वाह, दूसरा गहना ला धर के ते बेच देव कहत हस, मतलब गहना ला बेच के ते चुनाव में खड़े हस अउ चुनाव जीत गेव, चुतिया घुमात हस, हे नी? रात भर मारा साले मन। कोन ला साले वाले कहत हस रे? एक काम कर, तोर दीदी ला धर अउ चला मोर पीछू पीछू। कइसे? आथस? नहीं, आत हो, जात हो। वो तोर दीदी ल तक ला। कइसे? तोर रेंगासी नहीं उसरत? अब कहीं के व्यवस्था नहीं हे, आई डेस्क भर हवे। ते उही कर खड़े रह, अउ ते उही कर खड़े रह। अब मैं बुलात हों मोर भैया ला। ये राधू भैया नहीं हस का गा? हाँ गा। ये दे, ये फेर थुथरही अब। एकर बैठ। कहाँ चल देस गा? अब कइसे? काय? धान लूबो कहि घूम जग देल के रहे दे हस। आई, त काली तो मातर तिहार माने रे, त भाई ल तक धर के लाहो, सबसे ज्यादा गलती तो ओकर भाई ऊपर हे भैया। कइसे? अगर वो अपन दीदी ल तोर घर में नहीं भेजतिस, आज तोर घर सही सलामत रहतिस भैया। हाँ, मोर भाई। आज अपन भाई के बुध ला मान के आज तोर घर ला, तोर पत्नी ला, तोर लइका ला पूरा अलग अलग कर दिस भैया। हाँ मोर भाई। एक काम कर भैया, वो कमला बाई वहां दे बइठे हे, एला पकड़ अउ मैं ओमन ला धर के लात हों। ते जल्दी ला मोर भाई। वाह, ए! कमला वाह। चलो। आज तोला मोरे घर बैठे। कमला तोला बिगाड़े बर। कइसे? ये पल्लू का बइठे हस? ए कमला, पहचानथस मोला? चिन्हत हंव। चिन्हत हस? वतिक दिन ले मोर सर मया करे त ते नी चिन्हे रे। तोर भाई कहाँ हे? ओत बइठे हे। ओला बुला के ला। आना रे, बलात हे। चल ना, उठ ना, बलात हे, कतिक जानते होगे। चल ना। हाँ। चल, कथों ते। ए, एती आ। मैं नी खांव मिठाई, मोर शुगर हे, माँ कसम। मैं मिठाई देवे, अभी समोसा खवाहूँ, समोसा। नी खांव, बीपी अउ बढ़ जाही नी ते। त एती आथस के नी आते? आथों। ये तोर बहिनी हे, कोन हे? माँ कसम, मैं नहीं जानो कोन हे। ये तोर भाई हे कि नो हे? अरे। वाह, मैं कैसे कोई रहा मोर बहिनी बना देबे यार, तैं हा? अजीब टाइप के बात करत हो। ए भोंदू, गांव में कोई जेकर बहिनी रहिथे अउ हर गांव वाले के बहिनी हे, अउ ते आज कथस मोर बहिनी नोहे कहिके, वो तोर बहिनी हे कि नोहे? नोहे। ले। अरे, अरे, एकर वाले ज्यादा परथे। कैसे? ते हा तोर बहिनी ल का कहि के भेजे रहे? मैं कहीं नहीं कहे रहे। का कहे रहिस तोर भाई हे, बता। तोर बाई हे तो लइका ल घर ले निकालबे कहिके। निकालबे कहिके। देख, देख, झूठ बोलत हे। कहे रहे कि नहीं कहे रहे? हाँ, कहे रहे। कहे रहे ना। त एक काम कर, वो हमर गांव के जस्ट नाली के पार में बड़े वाले कुआं हे, तेमे तोर बहिनी लेग, अउ उहाँ पैसा ज्यादा हे, उहाँ कूदे ल कबे, जा। चल वो। तो शरम लगथे रे, अपन के बहिनी ल ढकेलबे कुआं में? का होई? अच्छा, तोला अपन के बहिनी ल कुआं में ढकेलबे त तोला मरे के डर हे, अउ दूसरा ला ते फंसा के पैसा लूटे तोला नहीं लगी। कैसे? आज तोर खातिर मोर जैसे सीता असन बाई के ते निकाला करवा दे, अउ ते वैसने हर भाई अपन बहिनी ला कोई वैसने गलत शिक्षा दिही, त गांव के का स्थिति रही? नी देव, आज के बाद नी देव। नी देस ना, चल दोनों मिलके माफी मांगो। अच्छा ठोके। माफी मांगो दोनों भाई बहिनी मिलके। सुनत हो दाई दीदी हो। काबर मारत हस रे? त सुनत तभे त बैठे का। देखत हो दाई दीदी हो। त देखत कि आँखी ल मूंद दे। अब कोई मारबे नहीं, महू मारहूँ मुटका में। मैं जैसन गलती करें तैसन गलती आज के बाद कभू नहीं करों। मोर भाई के बुध में आके एकर घर के बिगाड़ गए तैसन तहू मत करहू। अब मैं 10 उंगली हाथ जोड़ के माफी मांगत, मोला माफ कर देव। हो गे? हो गे रे। ओकर पाँव पर। काकर? वो सुते हे तेकर। चल जाबो। चलो। कहाँ जाबे? कहाँ जाबे? ओ हम माफी मांग दे सकते हैं। मांगत हों, मांगत हों। सुनत हो ददा हो, अउ नो हो का वो? सुनत हो भैया हो, दाई हो, मैं जैसे गलती करे हूँ, वैसे गलती आज के बाद नहीं करूँ। मैं आप सबसे हाथ जोड़ के माफी मांगत हूँ, मोला क्षमा करो। अब कहाँ जाबो? सुनत हो, तुमन ये गांव के लायक नहीं हो बाबू रे। काबर तुंहर आदत बन गे हे। उही रे बाबू, अगर नेता बनना रहितिस, ते गांव ले ते एक दू-दू पैसा चंदा मांगते, ते हर कोई जेकर पास दया बोलतिस, ते दे देतिस। ते तो कमचोरहा हस, अहू कमचोरहिन हे। काकरो धान लुए जाते, ते पैसा मिलतिस, काकरो रोजी मंजूरी जाते, ते तोला मिलतिस। लेकिन कहाँ, तुमन तो दूसरा के कमात खात ला, तुंहर आँखी कने पानी निकलथे। ओकर से बढ़िया हमर धनगांव में तुंहर शकल तक नहीं दिखना चाहिए। अउ ते कोई हमर धनगांव घूमे, ते माई लोगी मन पूरा बैठे, पनही धर के तोला पाछू पाछू कूदही। दीदी, काय रे? अब एक काम करथन। कैसे? डौंडी लोहारा म जाके झिल्ली बिनबो, चला। चल। तुमन इहाँ भागो, इहाँ रहो मत। सुनत हस भाई दरबार? हाँ भैया। अरे गलती तो महूँ करे हँव मोर भाई। हाँ। आज मोर जैसे परबुधिया, आज मैं ओकर बुध ल मान के गेंव, त मोर घर बिगड़ गे। लेकिन आज के जमाना में काकरो बुध ल नहीं मानना हे। अरे अपन अक्कल से कमाओ, अरे एक दूसरा के काम ल सरकाओ, एकरे सेती गांव में आदमी बसे जाथे मोर भाई। सही बात। एक दूसरा के सुख ल दुख ल बांटे बर रथे मोर भाई। सुनत हस? हाँ भैया। हमर घर गंगा अउ तुलसी बेटी हवे भाई। ठीक है भैया, मैं तुलसी बेटी अउ भौजी ला बुला के लात हों भैया। मिला दे मोर भाई। भौजी, बेटी तुलसी, चलो बेटी, ये तोर बाबूजी आहे तुलसी। का बोले बाबूजी? भौजी, ये दे भैया खड़े हे भौजी। खुशी रह बेटी, खुशी रह गंगा। सुनत हस गंगा, मोला माफ कर दे, मोर से बहुत बड़े गलती हो गे गंगा। ते कइसे कथस सियान, जइसन मोर किस्मत में जइसन लिखे रिहिस ना, वइसन ल मैं ह भुगते हूँ सियान, एमे काकरो दोष नहीं हे सियान। वाह गंगा, तोर जइसे समझदारी नारी हो जाए गंगा, इही ल कथे, अरे नारी से देव हरि कथे गंगा, सही बात हे। देख बेटी तुलसी, आज हाड़ी का सीथा मोर एक झन लइका, आज मैं हा पर के बुध ला मान के आज मैं तोला जहर खवा के मार डारहूं बेटी। लेकिन एक बात हे, ते बचपना से माँ तुलसी के पूजा करत रहे, माँ संतोषी के, ते आज हमर विवेक घलो आज बचा दिस बेटी। वाह बेटी वाह। देखो भाई, आज हमन जइसे पहिली अपन एक परिवार चलत रहेन, वइसने एक परिवार सूत्र बन के चलबो। आज के बाद नया जिंदगी शुरुआत करबो। चलो मोर भाई। चल भैया। चलो। हरी हरी नहा मोरे नाना मोर सुमना, हरी हरी नहा मोरे नाना मोर, हरी हरी नहा मोरे नाना मोर सुमना, हरी हरी नहा मोरे नाना हो। भाजपा पार्टी से श्रीमान कुंजलाल।